आंधी ने भी करड़ा काम कर दिया, सब किमे आट के धर दिया। दोबारा धो धा के भरने पड़ेंगे भी। सुन, मैं रिबोंद में जाके आऊँ। के करने? के करने? अरे मंदिर में जाके आऊँ, नीम धरे है। और किमे काम कोनी के तन्ने? ले जब बाहर कानी मुंह कर लेगा। किसी बात करण आ रही है, बेफालतू ना हांडदा मैं। मन्ने बेरा तेरे जिसे काम सै, गाम का कुत्ता भी तेरी जात कोनी पूछदा। अर के ये लाल कपड़े पहर के चाल पड़े तू? एक बात बताऊं, मेरी भगती पर शक करण की जरूरत नहीं। मेरा मन उस तै लाग रहा है, उसके अलावा मैं किसे ना जानता। तो घर आला तै भी मन लगा ले, घर की जिम्मेवारी भी देख ले। तो घर की जिम्मेवारी निभाण लाग रहा रे। के निभावै सै? 24 घंटे मंदिर में पड़्या रहे है, घर के काम तन्ने दिखदे कोनी। देख, काम करण के टाइम पे मैं काम करण ला रहा हूँ, लेकिन मैं मेरी भगती ना छोड़ूं, चाहे कितना जोर लगा ल्यो। वो भगती खाण ने कोनी दे, कमा के खाणा पड़ेगा। यो बहम है तेरे, खाणा ना वो ही दे के। अच्छा, वो ऊपर तै आपे पटक देगा? हाँ, वो ही दे के जा है। समझ? मैं कहूँ किमे आणी जाणी कोनी इन चीजां में, अपने ढूंढ कानी देख ले, घर बसाणा तो। देख, मेरी माथा मारने का संग कोन्या। के आसंग और तेरी, हैं? उड़ै भजन जरूर कर लेगा तू, जब तो तेरी आसंग हो जाएगी। मैं तो तेरे ते 20 बार समझा रखी है, मेरा भजन करण पे, मेरी भक्ति पे ऑब्जेक्शन ना ठाया कर तू। मैं तो न्यू ऑब्जेक्शन ठाऊंगी, मन्ने बेरा तू गलत करण लाग रहा है, घर की जिम्मेवारियां तै भाजण लाग रहा है। बोलूं तंगी है, जब तन्ने ये भक्ति ए करनी थी तो मेरे गैल प्रथा क्यां तै रचाया, मेरी जिंदगी क्यां तै बर्बाद करी तन्ने? तो मैं घर क्यां नै नाट्या था, जबरदस्ती मेरा ब्याह करया गया सै। अच्छा, इसे कौन से घर के हो गए, जबरदस्ती तेरे पल्ला बांध देंगे किसे ने भी? मतलब के कहणा चाहो तू? इब तू नू करे। मैं नू कहणा चाहूँ हूँ, ये मंदिरां में धक्के खाणे तो छोड़ दे, ठीक सै, अपणा घर की पूजा कर ले, घर ने संभाल ले। ये मेरी बात सुन, मैं तन्ने छोड़ सकूँ हूँ, यो घर छोड़ सकूँ हूँ, लेकिन भगती मतलब भी कोना छोड़ने का। अच्छा, मेरे बिना साध लेगा तू? कट जाएगी तेरी पूरी जिंदगी। कट रही है, कटण लाग रही है। ठीक सै, तो आण दे माँ ने, उससे तो बात करूंगी मैं। कट रही है ना तेरी मेरे बिना जिंदगी, देखूंगी। मेरा भाव सै गांव का सरपंच तै बात कर ले, लेकिन भगती। मैं बात तो इसी कर दूंगी, खां ने कुत्ते खीर, तेरा बेरा पट जाएगा। इब तन्ने देखी ए ना हूँ मैं के चीज सूं। प्रभु, माफ करिए, नादान है या। ए, जमा जिंदगी बर्बाद करके धर दी भाई। आधा न्यार खावां, आधा खराब करां, मार मार के ढूंढ। असल तो हरे बिना के खाऊंगी। माँ। हाँ बेटी। के करण लाग रही है तू रे? ए, के करूं थी, या खाल ऊपर ऊपर गेर राखी है। कोई न्यून मुंह मार के गेर दी, कुछ न्यून मुंह मार के न गेर दी। तू कॉलेज में ना गई पूजा आज? छुट्टी है आज मेरी। क्यां की छुट्टी कर दी आज? आज वे आधे बच्चां की वो है प्रैक्टिकल, आध्यां की कोनी, जब म्हारी तो थी कोनी, तो म्हारी छुट्टी होगी, उनने जाणा है। अर माँ, रोटी कोनी बणाई आज? बेटी, तेरी भाभी थी घरां? भाभी होरी तो लड़ाई हो रही है, भाई की अर भाभी की। बेबे, राम जाणे इनका तो के तो बटा है अर के नी। मैं तो परेशान हो जाऊं साची। बाहर रहूं, दिमाग ठीक रहे, घर में जांदे एक साथ दिमाग और ढाल का हो जाए है। ए माँ, वा ए लड़ाई, भाभी नू कह तू ये भक्ति भाव ये क्यों करे है, और फिर भाई की वे बात तन्ने बेरा ए है। बेटी, अगले के मन ने मान ली ना, उसने कोई नहीं रोक सकता। अर यू तो नाटा था, अक मेरा ब्याह ही मत करे, खामखाई मन्ने जबरदस्ती कर ली। फिर माँ, तन्ने क्यों कराया? तन्ने बेरा है, इब उनका जूत बाजता फिरे है। न्यू थोड़ी बेरा था, अक यू ब्याह पाछा भी न्यू करेगा, मखा ले छोड़ देगा, यू म्हारा ही भगत लिकड़ गया। बेरा नहीं, यू म्हारे घर ना भगत पैदा क्यूकर हो गया। ए माँ, तू रहण दे, तू भाई ने समझा दे ने, भी रोज रोज लड़ाई अच्छी बात कोन्या। बेटी, मेरी माने ना, मैं तो शुरू ते न्यू कहा करदी, भाई अपणा पढ़ लिख नौकरी करिए, कुछ नहीं धरया इस भगताई में। हैं, भतेरी दुनिया हांडै बाबा के भगमा बाणा लिया। फिर माँ, या बात वो समझे तो कोनी, किसने समझावां? हैं, इब भाभी भी कोनी मानदी, नू कह अपणा घर बसा ले, अपणे घर ने टाइम दिया कर। इब कुकर समझावां भाभी ने भी। वा तो ठीक कह है, छोरा के दिमाग में ना बात बड़दी बेटी। फिर माँ, तन्ने बेरा है, वो भक्ति भाव में है, वो भगवान ने माने, इब इसने कुकर टाळां? अरे इसने देख देख के तेरे मामा वाला छोरा भी न्यू कह है, अक मैं भी भगत बनूंगा हम इनके गेल्यां। अरे मखा भाई, हाथ जड़वा ले, हम एक भगत ते छेक रे हाँ। तू भी क्यों मखा खामखाई में पंगा में पा दे है। छोड़ माँ, वा काकी आई थी, तन्ने बुलावे थी, तू गई कोनी उनके? के कह थी? फिर उनका ब्याह रहा। फिर वो तो कई दिन रह रहे हैं ब्याह के तो। फिर वो सामान समून ल्याण जाओगे, नू बोली तेरी माँ ने अच्छी तरह बेरा है और बता देगी। बेरा तो है, गेल्या ले जाके ना खड़ी कर देगी। नाम नाम की रह रही है ताई तो। फिर ठीक माँ, तने बेरा है ना, आणा जाणा ते रिश्ते सलामत रह्या करें, आवे जावेगी जदे बेरा पटेगा। पीलिया दिया था पाछा छोरी का, न्यू बोली, "मेरे गेल्या चाल, सूट दुआ ल्या।" जाकर न्यू बोली, "200 200 आले सूट दे दे।" फेर मेरे तै करिए सुमित्रा पसंद, जिब न्यू बता, रेट तो उन आपे बता दिया, मैं के पसंद करूं बेटी, हैं? गेल्या जाकर ना आदमी ने बेवकूफ बनाण आली बात सै। फिर माँ, तन्ने के है, चली जाइए गेल्या, वो उनका काम है, कितने के लेने हैं, कितने के नहीं। कर चली जाऊंगी, ले मेरा तो के ओए बादशाह का लागा है, पर आदमी न जाए, एक तो न्यू कह, "तू बड्डी है, अक तू देख ले किसा लत्ता है, के रेट कराणा है।" अगला न जाने न्यू बोली, "200 200 के सूट काढ दे।" मेरे तै न्यू कह, "रंग पसंद कर ले।" मन्ने कुण से पारने हैं, मैं तो उनसे बेबे तेरा समझ मान दे हुए कढ़वा ले, मैं तो बोली बुच्चा की ढाल खड़ी रही उड़ै। के बेरा आई थी वे नूली, पहला तो बैठी रही, तू नू ने घेर कानी आ रही थी, मैं बोली, "ताई मैं बुला के ल्याऊं।" फिर वे भाभी होर लड़ाई मचा ली। फिर भाभी भी बोली, "माँ ने आण दे, मैं बतवाऊंगी तन्ने।" फिर मैंने सोचा, बेकाम की लड़ाई करेगी, आंदे ही माँ ने सिखाओगी, अर मैं पहला ही चल जूं माँ धोरे। बेटी, माँ ने के सिखाओगी, माँ ने तो सारी बातां का बेरा है, हैं? अर हमने उसका बान भी देणा है, पतासे ल्याणे पड़ेंगे, मन्ने भी जाई जुई अपने भी ले आऊंगी 5-4 किलो पतासे। मैं सारा सामान ल्याणा है ना, उड़े ते लिए सूट साट भी धरने हैं, और भाभी ने भी कह दी कि मैं ल्याणा है, वो ले आओगी। तू किसे लत्ते ले आओगी? नू बता, सूट सिमवा दूं तेरा, तू बड्डी हो रही है। सिमवा दिए माँ, मन्ने कौन सा ब्याह खातर। सिमवा दिए, मैं सूट ही पहर लूंगी। हाँ, और के बेटी, स्याणी हो रही है, बढ़िया सूट ल्या दूंगी। ठीक सै, और मेरी फीस भी देणी है कॉलेज की। हाँ भाई, वा भी देणी पड़ेगी। बाबू भी कोन पाया घर ने। तेरा बाबू रह्या करे, तेरा बाबू तो इसा पंचायतां में हांडण लाग गया है, अक टोह्या ए कोनी पावे। बेरा नी, मैं तो सबेरे की बाट देखूं थी, मैंने सोचा मैं कहूंगी बाबू ने फीस की, और आया ए कोनी जब का, ना रोटी खा के जा रहा है। म्हैस ने लेके गया था जोहड़ पे, हाँ, और के बेरा म्हैस के आ लेंगी इतना, और वो किते पाछे ही रह जाएगा पंचायत के फैसले करवांदा। बैठ गया होगा ताऊ कानी, उनके भी सारी हाण ये पंचायती जिक्रे चाले जा है। के बेरा, दिमाग खराब करे है। भैंस भूस की चोरी हो गई थी, उनका जिक्र चाले था। मैं परसों कॉलेज में तो आऊं थी ना, जब बात करें थे उड़े बैठ के ने। अरे इसा है तेरा बाबू, किते न किते घुमा फिरा के ना, और अपने ऊपर बात न ले लेगा। हैं? किम्मे को न्यू कह देंगे, इसने बेरा है। वो पाछा तो डंड भरया था। ए माँ, कोई बात नहीं, तने बेरा कोनी। चल आ जा, चल घरां चल तू। या कर दे के। हाँ, चल। ले भाई, कूलर भी जमा पुराना हो गया। सुनो के? के हो गया? क्यूकर राजी हो रही इतनी? राजी क्यों थी? भगत जी हर कोनी के? हाँ। लड़ाई माच रही उनके। तो इसमें राजी होणी कौन सी बात सै? अगला जूत बाज रहा है, तेरे घी के घल रहे हैं। तो राजी तो होंगी, भगत जी हैं और फिर भी लड़ाई माच गई उनके। दोनों के दोनों कसूते भूंडे बोले है, वो उसने भूंडा बोले, वो उसने भूंडा बोले। भगत जी कदे भूंडा कोन बोले, मन्ने खूब बेरा है, पागल। मैं बता ला, मैं झूठ बोलूं के? या तो तू झूठ बोल गई। और देख, भगत जी है ना, बहुत पूंचड़ी चीज है। उनका घरां उसकी कदर ना होती हो, बेशक जी रोला कर दे उनका घर आले, लेकिन है ना, गाम में और गुआंढ में कसूता नाम चल रहा है उसका। तो घर ने तो कोन चालता? देख। घर ने तो इतनी सी भी कोन चालती उनकी। तो उनका घर आला ही सोच है ना वा, वो तो आपकी जगह सही सै, 24 घंटे राम का नाम में मगन रहे वो बंदा तो। वा तो सीधी नू कह है, जब तन्ने भक्ति करनी थी तो मन्ने क्यों लेके आया था? तो फिर क्यों करा ब्याह? तो फिर क्या हो गया? भक्ति तो मन तो है, गृहस्थी भी सीधी सीधी चला रहा है वो बंदा। वो तो बहुत महान आत्मा है। एक चीज होगी कि गृहस्थी चालेगी और के ब्याह होगा। क्यों? राम के नाम तो मने मन में रट्या करे बंदा, जरूरी थोड़ी है। और वो घर के सारे फर्ज पूरे भी करने लग रहा है। कि मैं घणी मेर नहीं ले रही हूँ। मेर को लेंदा मैं। जो लोग सोचे हैं ना कि भगत सै, न्यू सै, यो पाखंड कर रहा है, ऐसा कुछ भी कोनी है। जो वो गलत चालदा हुआ ना, तो मैं खुद बता दूं यार, भाई वो बंदा गलत सै। लेकिन वो आपने के बेरा उसका? तो मैंने को पूरा गाम और गुआंढ में जिक्र है उसका। भक्ति में शक्ति होया करे। कुछ ना होता। देख जब से घर के ना मानते तो आपां क्यों मानना? देख सैनी, जूत तो अपने घर ही बाजण ला रहा है इस बात पे, फिर इसका मतलब आप ही फालतू हैं फिर, हैं? मैंने तो ना कही ये बात कि फालतू आपां। तो तू फालतू तो वे हैं, लड़ाई करे हैं। तो ये देख, तू छो में आ री है ना, लड़ाई किस टाइम आ रहा है? जिस टाइम आदमी छो में आ रहा है, और तू छो में आ रही है, पागल सी। मैं तो ना कही मैं छो में आ री, मैं तो बस न्यू बताऊं थी, उनको तो कसूती लड़ाई माच रही है। देख। और मेरा है, मन्ने तो क्या है? हाँ। अगर तू न्यू है ना भक्ति में रहोगा तो मैं अपने घर ना चल जाऊंगी। ओहो, तू भाभी ने समझा कि घर कोन छोड़ के जाया करें छोटी छोटी बातां पे। अरे ठीक सै, यो आपका काम करे है, राम के नाम ले ही जाओ है, तू तेरा घर ना संभाल ले, घर के काम कर ले, वो सीधे सीधे घर के काम भी करे है, पूजा पाठ करे इसके साथ साथ। कौन? अमीन भगत है। कौन क्या है? मैं कहण लग रहा। सारी चीजां का बेरा आपने, खुद के घर का बेरा है कोनी, के चल रहा है के नहीं। बता, अपने घर किसी की कमी है? के क्या की कमी कोनी, न्यू बताओ। तो बताओ। कभी काम करेड़ा याद आओ है? तो काम तो करा है सा जो मना है ना करते, अपना हांडी जाओ डग डग करते। तो गवर्नमेंट नौकरी मन्ने मिलण कोन लाग रही, प्राइवेट में नौकरी करण लाग रहा, खेती का संभालण लाग रहा। और के चाहिए बता तने? तने किसी चीज की कमी होण दूं मैं कदे? कमी तो मेरे में के रहती, किमे कोन कमी तो। तो फिर? बस तन्ने ही बताणा थी, लेकिन अब तो मेरे पे चुम हो गया, आगे तो किमे ना बताऊं। भागवान, मैं चुम एक तो कोन्या। इतनी बढ़िया बढ़िया गाम की बात बताऊं, फिर भी आप मेरे पे चुम होए रहो हो। ये बढ़िया बात हो ना, मैं भी राजी हूँ अर मैं भी तारीफ करूँ तेरी, हाँ भाई, देख ज्ञान की बात बताई है, लेकिन तने लड़ाई वाली बात बताई है। जे एक काम कर, जिब काल उनका घणा जोत बाज जाना, तो चल जाइए, मुंह धुन आराम तै समझाइए कि भगत के लिए है ना, जगत बैरी होया करे। लेकिन क्यों, मैं क्यों समझाऊं? अगली जब समझाई, जब तक काम चलेगा। तो कोई तो समझाणे होना चाहिए, भगत की वा मानती कोनी। तू सही है वा अपनी जगह, कत्ती सही बोलण लाग रही है वा, गलत ना बोल रही किमे। हे भगवान, इसका मतलब मैं पागल सूं? हाँ। मैं तेरे ते कहण लाग रहा हूँ। हाँ। चलो भाई, ठीक सै भाई, फिर तो तू भी न्यू सोच ले, मेरे कर्म फूट गए, मैं पागल के ब्याही गई। तो क्यों करा था ब्याह? टाल कर दो और। तो उनका कारण अपना घर जूत क्यों बजावे स्याणी? मैं जूत ना बजा रही, लेकिन मैंने आप तै बात आई, लेकिन आपने नू कोन कही बढ़िया बात थी। ओहो, चलो भाई, ठीक सै, मैंने कह दिया बढ़िया बात थी, फिर हो जाएगा बढ़िया बात। हाँ। चलो, 1 मिनट के अंदर कह दी बढ़िया बात थी। और उनका है ना, और तकड़ा जूत बाजना चाहिए, उन्हें लठा के लड़ाई करनी चाहिए, फिर तू राजी होगी ना? हाँ, हाँ। देख के उल्टी सोच सै। तड़का अपने बारे में नहीं सोचे कोई, अपने घर के बारे में तो आप के भक्ति करो हो, आप के बाबा बन गए? तो बाबा बनना जरूरी कोनी होता। और के जरूरी हो है, नू बता दो आप। आप लोग सब क्या ज्ञान हो रहा है। मैं देख उस इंसान गेली सूं, क्यों बचपन तै उसने देखदा हूँ, वो बस मंदिर में जाओ सै, हाँ, आपके घर रहो सै। सबने जाणो, बस मन्ने छोड़ के, मैं किसी हूँ और किसी नहीं। स्याणी, तू तो लाखां में एक सै, तेरे में कमी काढी है मन्ने? ठीक सै, मैं तो जाऊँ हूँ। कित जाऊँ? ये बात आऊँ, कित्ते जाऊँ? ओह, 2-4 मिनट और बतला, मेरा जी करे तेरे गेली बतलाण। क्यों करूँ बात? ना करती मैं बात। ओह, अच्छा नहीं होता, देख, ये कूलर बेच दे, वहाँ एसी लगा दो तेरे खातर। ना, एसी कोन लगवावां। ले, अच्छा तो नहीं, स्याल कमरा में रखण की सोच रहा हूँ मैं, तूने काम ना बढ़ेगा ने, ऐसे में तो बाहर निकलने का जी ना करे, कूलर ले आऊं बड्डा। और बड्डा ले आऊं कूलर? और? कोई ना, कोई कबाड़ी आओ ना, तो बेच दिए। और एक काम करिए, नहीं, कोई गरीब आदमी हो ना, उस ताईं दे दियो। सही कहो, कबाड़ी के तो के फायदा, हाँ, किसी गरीब ने दे दें, काम तो आओगा बेचारा। हाँ, देख, ये विचार रखा कर तू। वो तो चाल भी है ना, काम तो आ चाल तो सही, बस बिजली इसमें डोरी में किते कट से हैं। कोई ना कोई आओगा तो मैं उसने दे दूंगी। हाँ। उसे काम आ जाएगा। ठीक सै। ठीक सै, मैं रोटी घाल दूं, रोटी खा लियो। ला, ये तो रोटी पोई ना है। ना, बना रखी है रोटी, मैं घाल दूं, आप खा लियो। अच्छा, तूने खा ली थी? ना। तो फिर? तो आप ना खाओगे तो मैं क्यूकर खाऊंगी? अच्छा, हाँ। इतना प्यार मेरे पे? हाँ। देख, तेरे को लड़ाई करूं? प्यार प्योर कोनी, बस एक लीवन रोटी भाऊं कोनी। अच्छा। आप गेल खाऊं तो एक रोटी फालतू खा लूं। अच्छा, इस गेल का मतलब मेरे गेल नफरत सै तन्ने, हैं? ना बेरा। आप गेल तो कोई माथा मारने होना चाहिए, जाऊं। ना, देख, मेरे गेल माथा मारनी है बस। रोटी खा लियो बस ये। मेरी बात तो सुन, मेरे गेल माथा मारनी है बस तू ए सै, और मेरे गेल राजी बोलनी है भी तू ए सै आज के दिन। ठीक सै? मैं आपकी अच्छी दोस्त भी हूँ, आपकी घरआली भी हूँ, और बस मेरा संसार भी आप पे हो, मेरी दुनिया भी आप पे हो। ठीक है। ठीक सै? हाँ, अरे देख, ओहो, ये तो देख कड़े पहर राखे, बड़े सुथरे लागा आप पे तो। हैं? ये पहर के ना बाहर लाई थी। हाँ, हाँ, मन्ने बेरा सै, जिस टाइम तू जाओ है ना बाहर मार्केट में, तो जिस टाइम क्या, जब मैं घर ने गई थी, जब मेरी माँ ने दुआए थे। अच्छा। अब बेरा ना बात ने क्या का। तो मन्ने के बेरा, इस तरह बता मन्ने थोड़ी बेरा हुआ। ठीक सै, देख लो और हाथ धो लो, आ जाओ। अच्छा, न्यू को था, वो तेरी माँ ठीक सै के? ठीक है, लेकिन बेबे बीमार हो रही है, वो घर ना होगी, तो 2-4 दिन खातर मैं भी जाऊंगी। हाँ, जाई, कोई बात कोनी। और देख, उनने किमे पीसे की जरूरत हो ना, तो बता दिए, पीसे दे लेगी, साथ जाकर जिस टाइम रिश्तेदार बीमार हो जा, कुछ और हो जा, अड़ा अड़ास में रिश्तेदार काम आ रहा है। सही कहो। है ना? आपां उनका साथ नहीं देवांगे तो और कौन देगा? हाँ, ठीक सै, ले चिंता ना कर, इस कूलर ने देवां किसी ताईं दे, साफ भी कर दियो इसने, भुंडा हो रहा हो। तो अगला जिससे देवां अपने आप साफ कर लेगा। फिर क्यों होगा तो? तो तू कोन कर दे साफ? ठीक है, मैं कर दूंगी। हाँ, बस न्यू रहा कर, हंसती ठीक है, तो आ जाइयो। ए भगवान, ले जिब्बे। पता इनने के मिला भाई, किसे भगत की बुराई करके। न्यू कोनी, वो राम के नाम लेवे है, उसके धोरे जाके 2 मिनट बैठे है, ज्ञान की बातें तो बताओगा वो, लेकिन ना, सारी दुनिया ने भगत तै बैर करना बस। मधु, के करे थी बेटा? के करूँ थी माँ, अपने कर्मां ने रोण लाग रही हूँ। न्यू क्यों बोल रहा है बेटी? इसी माड़ी बात नहीं बोल्या करदे। माँ के ना बोलूं, थमने सारा बेरा है, थारे बेटे का जीजा है वो, जीणा हराम कर दिया उसने तो मेरा। और मैं तो तंग पा ली उसते कती, मैं तो जाऊं अपने घर ने। इसी बात नहीं करया करदे बेटी, अपने मन पर काबू कर। वो तो सही समझता है नहीं, तो एक आदमी ने तो समझना पड़ेगा। अगला नू कहे, मैं भक्ति कोनी छोड़ सकता, तन्ने छोड़ दूंगा। न्यू कुकर छोड़ देगा, ब्याह के ल्या राखी हूँ न्यू को। सुणता तो कोनी मेरी, 24 घंटे राम नाम, राम नाम करी जा है। कोई ना बेटी, वो उसके मन की बात सै। अर तू अपणा दिमाग ना घणा गरम नी राख्या कर। हैं? अरे माँ, गरम ना राखूं तो और के करूं, तू खुद बता दे। हैं? मैं समझ सकूं मधु। यो तो जमा ए ना देखदा अपणा घर कानी। मैं समझाऊंगी बेटी उसने भी। और के होगा, न्यू बता, अगर इब काल तो वहाँ ब्याह थे, आज तू जागी, के तो उन पर बीतेगी, और के हम करांगे, बता। आड़े के बीत री मेरे पे, उस कानी भी देख ले माँ, घुट घुट के मरण लाग रही हूँ मैं। आदमी वो मेरी मानदा ना, सुबेरे लिकड़ के जा है, रात ने कोड बा के बड़ै घरां, वो बेरा पटदा ना। बेरा नी बेबे, इसका तो यो भक्ति का भूत कित्ता तो चढ़्या, म्हारे तो बेरा जब भक्ति ए करनी थी तो क्यों किसे बिराणी जाई की जिंदगी बर्बाद करी है? ए बेटी, पहले बाबा बन जांदा। गलती उसमें थोड़ी मेरी भी रहगी। यू नाट्या करदा, मैंने सोच्या कती ऊं करा है यू मखा, हैं, ब्याह पाछा सुधर जाएगा, पर यू सुधरण का नाम ए नी ले रहा। हाँ, अपणा बेटा ने सुधारण के चक्कर में दूसरे की जाई की जिंदगी बर्बाद कर दो। सदा ये करते आए हैं लोग, कोई बेवड़ा हो, बहू आ जाएगी जब सुधर जाएगा, हैं? बेटी, इस बात के खातर तो मैं ए गुनाहगार हूँ। मन्ने नू कोनी बेरा था अक यू कती ए ध्यान कोन्या देगा घर में, हैं? मखा ले धीरे धीरे करके ना छोड़ देगा। इब्बे तो मखा यू कुंवारा है, ज्यां तै हांडै है। ना माँ, मैं तो किसे बलगी कोन छोड़ी। बेटी, तू शांति राख, धीरे धीरे सब काम ठीक हो जाएंगे। देख माँ, मैं तेरे तै आखिरी बारी कहूँ हूँ, तेरे पै समझा जाता हो ना तो समझा ले, नी मैं मेरे घरां चली जाऊंगी, बस बता दी मन्ने। ना बेटी, मैं समझाऊंगी अर मान जागा, अर इसी तो तू दिमाग में भी मत लाइए मधु, अक घरां चली जागी। के सोचेंगे बेटी तेरे माँ बाबू, हैं? बेटी एक बार ठारनी मुश्किल हो जाए है। मेरे माँ बाप ने भी मेरी टेंशन हो रही सै, उनने बताऊं हूँ ना आड़े के के होण लाग रहा है। वो जब भी भड़क में बैठे सैं, वे तो कहे हैं, "आजे बेटी वैसे घरां, किते और ब्याह दूंगा।" कहवां तो सैं, कहण में अर करण में फर्क हो है बेटी, हैं? इज्जत बार बार कोन्या बनती, फिर भी न्यू कहेंगे अक दूज बार है। तेरा ही कसूर लेंगे, वो बढ़िया है इसी जिंदगी तो। मैं समझाऊंगी उसने, तू अपने दिमाग ने ठंडा राख अर खा पी के नहा धो के सुथरा ढाल रहा कर, सारी हाण दिमाग में टेंशन ना राख्या कर। माँ, नहाणा धोणा भी आदमी तै होंदा होगा। एक अडन जोगा दिखा तो सै, घरां तो आवा है, कुण सा वो परदेस में जा रहा सै? हैं? ठीक सै माँ। बता, मैं तो जोड़ बर देखूं ना, घर का कलेश ए नी मिटदा। इस छोरा के दिमाग में राम जाणे के तो आई, के ना आई। जै बहू चली गई ना, फेर हांडेगा यू। लोगां के बालकां का ढाल देखदा, न्यू सोचेगा, "मेरी ये गलती है," इब अपनी गलती ना मानता यो। हैं? के भगताई ना बता मार के ना म्हारे घर में हो रहा था, अक ऊपरी पराई का साया था। बिरान माटी कर राखी है छोरन तो। बस तो आराम तै, आराम तै। रविंद्र। राम राम चाचा। अरे इसी मारनी झोटी कित तै लिया मेरे यार, लो ए कोन लागण दिया तो। अरे चाचा मारनी कोनी आ, या नई ल्याया हूँ ना, ये ओपरापन कर रही है। तो भाई इसा पशु रंजा कम करे, तन्ने बताऊं मैं बात। ले बे चाचा, तू हिचकी मार दे शुरू में। ईब तो ल्याया सूं, our new कह रंजा कोनी, रंजा क्यों कोनी? दोनों टाइम धड़ी धड़ी चाट गेरांगे। अरे चाट का फर्क नहीं होता मेरे यार, रहन का विश्वास हो है पशु का। तो देख, डांगर ना पक्का में तो राखदे कोनी। देख, कच्चे में इसका खुट्टा गाड़ रखा है, आड़े बांधण लाग रहे हाँ। बस शाम ने, सवेरे शाम उस पर खोर पे बांधा है बस। ठीक सै, ठाण ने मान लेगी तो बढ़िया है, भगवान की दया तो सै तो पतली चमड़ी की, घी बहुत पाओगा इसके। हाँ, दूध भी चोखा सै। हाँ। हाँ, जिबे तो ल्याया सूं, देख, कम कीमत में मिली, क्यों सींग इसके थोड़े भुंडे से थे, और फिर दूध कसूता है, शकल की चीज किसी हो या। अरे शकल तै के लेना, दूध आना चाहिए भाई, घी आना चाहिए। हाँ। देख, एक तो तू सै इतना काम करण लाग रहा सै, हैं, और एक वो बाहरला देख ले, के करा भाई, उसके ऊपर के बुद्धि में बड़ रहा है। चाचा, किसी बात करे है, वो तो भगत आदमी सै, 24 घंटे राम रस में डूब्या रहो सै। अर तू भी उसकी बुराई करण लाग रहा सै, तेरी औलाद सै वो। अरे औलाद सै जब तो बुराई करूँ हूँ मेरे यार। एक बात बताओ ना, ब्याह दिया, त्याह दिया, उसके ये काम सै मेरे यार, वो बेचारी रोण लाग रही उसके जी ने। तो वो तो उसकी गलती सै ना, उसने तो है ना, उसके चरण धो धो पीने चाहिए, वैसा भगत आदमी मिल्या सै। नहीं तो न्यू बता, आज के दिन लोगां ने हंसण बोलण टाइम ने 24 घंटे काम में काम दिखे जाओ है, राम के नाम का तो टाइम काढने कोन पांदे, और वो बंदा 24 घंटे राम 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 रटी जाओ सै। रविंद्र, राम राम रटे तै पेट कोनी भरा भाई, कमा के खुआना पड़े सै, कमा के खाना पड़े सै। ये बहुत बड़ा दिगनू है, थोड़ी करा था, बाबा बन जा भाई ले तू। तो बाबा कित बन रहा है? वो किते मंदिर में थोड़ी बैठा है, थारे घरां ए रहो सै, घर के काम में थारी पूरी मदद भी करे सै। क्या की मदद करे है मेरे? तड़के लिकड़े, शाम ने आके बड़े है, वा बहू नुए तो रोज और के बात सै। और चल हम बैठे इतना टुकड़ा मिल रहा है, बाद में भाई वा कित जाई बेचारी। भगतां का राम रुखाळी होया करे, नहीं बेरा हो तो। ताम के सोचो हो, ताम कर्म कर रहे हो, उसे का वो मिल रहा ताम खाण पीण नै। के बेरा उसके जो राम के माला रटा है, उसका फायदा मिल रहा हो। भाई, मेरे तो समझ तै बाहर हो रहा काम, के करूं मैं, नू बता। चाचा, देख। घर ना जाऊं तो तेरी चाची बसण दे ना, क्यां खातर ब्याह था यो, क्यों ब्याह दिया तन्नै? अरे माँ बाप तो ब्याह है ना भाई, इब इसका बेरा था यो कर्म ठोक नू लिकड़ा, बता। तो कर्म ठोक क्यां तै सै? बस वो भक्ति करे इस कारण है। अरे तो भक्ति तो करी जा, उम्र भी तो होती है कोई भक्ति की। राम का नाम लेने की कोई उम्र कोनी होंदी। अच्छा, थारी उम्र कितनी होगी, इतनी बताओ। मैं तो 60 किलो हो गया। 60 किलो हो गया ना, कदे भी देख, तेरे भीतर नै चैन मिले हो। हाय धन, हाय धन न्यू लाग रहा है। और वो किस धन का लाग रहा है? राम नाम के धन का। तो देखो, शांति तरह वो है। भाई, राम नाम का नाम लेने का भगवान नू कोनी के 24 घंटे मन्नै रटी जाओ। अरे टेम काढ के उसनै 2 मिनट याद कर लो, वो तो धोरै रह सै भाई। घर गृहस्थी भी जरूरी सै। भगवान ने भी कहा है भाई, इतनी तपस्या जितनी घर गृहस्थी में तपस्या ना क्यां में कोनी। तो वो दोनों फर्ज पूरे करण लाग रहा है। कौन सा फर्ज पूरा करे तू? मन्नै घर नै आके देखिए। मन्नै बेरा सै चाचा, ताम चाहे कितनी बुराई कर लो, मैं उन्हें बचपन तै जाणन लाग रहा हूँ। रविंद्र, तू बढ़िया सेट हो रहा है, भगवान की दया, सारा घर संभाल रखा है। मेरे जी नै पूछ के देख, तेरी आंटी के जी नै पूछ के देख, और उस बहू की जी नै पूछ के देख। पूछ राखी मन्नै सारयां नै, ताम ना बेतुकी बात करण लाग रहे हो सारे। ठीक है भाई, बेतुकी लागे है पड़ोसियां नै। न्यू लागे भई वो घणा बाहर रहो मंदिरां में, तो एक मंदिर घरां बनवा दे, वो तो घरां बैठा रहेगा। अच्छा, मंदिर और बनवा दो घर नै, यो काम तन्नै बहुत बढ़िया बताया। लोग आओगे आड़े, म्हारा गढ़ छड़ देंगे। हाँ, ईब कोई ठेकेदार आ जाओ दारू वाला, our new कह दे, भाई एक दुकान काढ के दे दे, मन्नै आड़े दारू बेचनी है, तन्नै 20,000 रुपये किराया दूंगा, तू फट देणी दो कोठरी बनवा देगा। वा तो कोनी दिखदी तन्नै। और जो पवित्र काम सै, उस खातर तू एक कोठरी भी नहीं बनवा सकता। तो सन्यासी बनण की उम्र हो सै भाई, कोई नू थोड़ी है, लेकिन भगमा पहर लिया, बन गया सन्यासी, किमे आंदा ना जांदा, अब ला तूड़ी आला में न्यारे हो, वो काम सै उसका तो। फिर क्या हो गया? जे थारा जिगर सै न्यारे कर दो। न्यारा? तो तुम खुद देखो सो। न्यारा ईब कर दूं मैं, बहू नै कित न्यारा करूंगा, वा कित तै खागी बेचारी। तो बहू थारे कन रख लो, उसनै न्यारा छोड़ दो। अच्छा, अगली नू कह, थोड़े दिन और बाट देखूं, ना मैं अपने जाऊंगी। तो या बात हम बहू नै समझाओ। देख, उसकी घरां कदर कोनी, लेकिन किते भी जा ले ना, उसे का जिक्र है, भाई भगत बहुत अच्छा है। कितने लोग तो ठीक हो लिए उसके धोरै आके, जिन लोगां तै डॉक्टर नै जवाब दे दिया था, भाई ये तो ठीक कोनी हो, मरेगा, और उसनै के दवाई दी सै, हैं? तो खाली विश्वास, विश्वास सब तै बड़ी चीज हो चाचा, मान ले। भाई, म्हारा तो विश्वास खो राख्या उसनै। आणी जाणी मिला गाम लुहाणी, वो है बात हो रही सै। ताम नै तो विश्वास न्यू लागे उसनै खो राख्या है, और उसनै पूरी दुनिया का विश्वास बना राख्या है। वो न्यू कोनी कहता भाई मैं ठीक करूँ हूँ, वो न्यू कहे भाई भगवान ठीक करे सै। वो आपके ऊपर तो बात लेंदा है कोनी कदे। तो पहले तो अपने घर नै ठीक करे मेरे यार, जब दूसरे नै ठीक करे। घर तो ताम ए खराब कर राख्या है, उसनै ना कर राख्या। हम तो किमे कहंदे कोनी। तो ताम ए जूत बजाओ, पूजा करे जिब। तो बेटा, टाइम टेबल हो सै हर एक चीज का। हम नू सोचां थे कोई बालक हो जा, पोता हो जा, पोती हो जा, अपने संसार में म्हारा भी जी लागे रे। हैं? अच्छा, ठीक सै, तू न्यू कह मेरा पोता हो जा, पोती हो जा। इब जो तेरा छोरा सै, उस तै तू इतना दुखी सै, तेरे को वो राम का भगत लिकड़ गया तेरा पोता, फिर क्या करेगा? फिर तू तो बसणे कोनी देगा उसनै, तन्नै वो खारा लगेगा, फिर तो वा बात भी झूठी हो जाएगी कि मूल तै प्यारा ब्याज हो है। अरे कहूँ खेत में, पाव डेरे में, बता, कित टोंदा हांडूं भाई उन्नै सारा तो दिन। फिर क्या होगा? सब तै बढ़िया खेती थारी सै। पूरा गाम रुक्का पाट्या था, 80 मन किल्ले गेहूं लिकड़े थारे। खूब बात कर राखी भाई, दिन रात पड़्या रहूं खेत में, एक डांगर नै भी ना बड़न दूं। हाँ, तो वो तो किमे करदा है कोनी, सारी लामणी करवाई सै चाचा, क्यों सांस लिकड़वाओ मेरे पै तू, हैं? कित लामणी करवाई, तन्नै कद देख लिया? एक दिन गया था खेत में, नू बोला मेरे बस की बात कोनी, मैं तो जाऊं, भक्ति करूंगा। कोई बात कोनी, ताम जितनी उसकी बुराई करनी है ना, कर लो। देखो, भगत सै, भगत था, भगत रहेगा। बेटा, नू बेरा होए ना, यो भगत बना तो मैं ब्याहण की टाल कर दूं है। जरूरी कोनी था ब्याहणा, दूसरे की जाई नै दुख देणा के फायदा है? चाचा देख, थारे घर का मामला है, मेरी तू मानदा नहीं, के लड़ गया? अरे ये कीड़ा था, मैंने कहूँ ठीक सै, कोई बात नहीं। उन्नै थोड़ा बहुत समझाइए भाई, तेरे दाई का है वो, नू भाई ब्याह दिया थे दिया, अपने बालकां में राजी रह। ले उसके धोरै जाऊंगा, फिर मैं कोई बात का जिक्र करूंगा, वो न्यू कहेगा सब राम की माया है। उस ताईं कुछ बोल कोनी सकता। और कितना सीळा आदमी है, न्यू तो देखो। म्हारे पैदा होणा था क्यों राम की माया, और देश पड़े हो गाम बड़ा, कोई कोनी होया गाम में। मैं तो खुद सोच रहा हूँ कि इस मोह माया तै दूर होके है ना, उसके गेल गेल हो लूं। तू? हाँ। तू चवन्नी चवन्नी इकट्ठी करण लाग रहा है। सबकी मैं आड़े छोड़ के जाऊंगा मैं। छोड़ के तो सब जाएंगे। हाँ, तो बस जो राम नाम रट लिया ना, सब तै बड़ी धन दौलत वा ए हो सै, और वो लेके जागा सीते आपका। और आप ही तो आड़े देखिए ढूंढ बना देंगे, कोठी बंगले बना देंगे, हैं, सारे फूटने हैं। अच्छा, न्यू कहूँ मैं दूध बिलोण लाग गया इसका? ना, ना, दूध बिलोण ना लागे, हाँ। भाई, मान ले बिलोवा तो हाँ, लेकिन चाचा ना तो लासी दे सकदे हम, ना घी दूध दे सकदे। वो दो को लागे है, अमावस के आठम की कुणसी आग रहा, उसके बाद देख लीजिए चिता में। अरे मैं तो 5 किलो घी कर दिए भाई, मैं गया था मनसाला का डोला, तो मारी थी नाइट की प्यास। वो तो नकली घी दे सैं, उनका लाइए भी ना। भाई नकली दो, चाहे वा बात तेरी विश्वास पे मांगना पड़ेगा, के करना बता दूं। तो कोई ना, मैं कह दूंगा थारी बुढ़िया ने, वो कर देगी, टेंशन ना लियो तुम। 5 किलो घी करवा दिए। 10 किलो करवा दूंगा मैं। और भगत का नाम के है ना, 100 रुपये कम दे दियो मेरे ताईं, और तो 1000 रुपये का मतलब 1 किलो देवां, हाँ, थारा 800 रुपया लगावां। अच्छा, भगत हो गया सब किमे, हम कुछ भी कोनी। तो चाचा, भगत गेल तम भी सब किमे सो, और भगत थारे गेल सूं तो। देख, या लाकड़ियां की भरोटी भी आड़े बे दी, ध्यान नहीं रही, सांझ नै ठा के धर दे हैं कतिए। राम ने भी इसा बुरा हाल कर दिया कतिए, नरे पेड़ प्याट गेर दिए। माँ, के करण लाग रही छे? के करूं बेटा, या देखे लाकड़ियां की भरोटी भी भीज गई, के बेरा था रात नै राम बरसेगा। ले मेरे सिर पर धरवा, इन्नै घरां ले चालूंगी। सिर पर तो धर लिए, मैं न्यू कहूं था। लाकड़ी लूकड़ी तो पाछे ठा लिए, मन्नै बाहर जाणा पड़ेगा। बाहर जाणा पड़ेगा? हाँ। के कंपनी आले भेजे हैं के बाहर? हाँ, क्योंकि अपना इंटरव्यू क्लियर हो गया तो बाहर जाणा पड़ेगा कोर्स खातर। हाँ। तो इस मारे न्यू कहूँ था, मखा लाकड़ी लूकड़ी पाछे धर लिए, तो मैं या बात बता दूँ माँ ने एक बार। यू तो ठीक करया, फिर कितनी दूर भेजे हैं भाई, कौन से शहर में भेजे हैं, कै दिन के नाम के भेजे हैं बेटा? वो तो माँ, लिस्ट क्लियर ना हुई है, बाकी भेज देंगे, बता देंगे जगह भी। हाय माँ, आड़े के करण लाग रही हो? ए, मैं तो लाकड़ी ठाण आई थी। देखिए, यू प्रदीप भी न्यू कहे बाहर भेजे हैं। एक तो भगताई में बढ़ रहा है, तेरा बाबू तो है नहीं पावे, और यू किते बाहर चल्या जागा, ओए घर खाली का खाली भाई, हम एकले के के करांगे बेटे? हाँ भाई, आड़े देख ले ना कोई नौकरी भिवानी में, कितनी दूर जाओगा? तो के करां माँ, कमा के खाणा पड़ेगा। कि वो आपने बेरा है, इसे कोई काम नहीं करता, ये बाबू पे कै दिन तै बोझ रहा, बता। माँ, ये भाई तो उड़े रवे है और यो भी चला जाएगा और घर में तो कोई कोन रहेगा। फिर वो आए तो कौन है? बेरा है, पंचायतां में हांडे है। देख बेटा, चल्या जा, पढ़या लिख्या है, नौकरी करण खातर वो करया है। जै फिर किते घणी दूर की लाओ ना, बेशक कैंसिल करया, ये लामणा की हो तो कर लिए ना, फिर अपने बेशक प्राइवेट कर लिए बेटा, बतेरे धंधे हैं करण नै। और तू तो हाथ का कलाकार है, हैं? कुछ भी कर लेगा, पर घणी दूर की नौकरी ना पकड़िए। ठीक सै माँ, देखां, लावा धोरा की मिल गई तो ठीक है, ना तो फिर जाणा पड़ेगा। इब के करां, घर का काम भी तो चलाणा पड़ेगा। इब सारे घर में बैठे तो काम कुकर चालेगा? काम के चालेगा भाई, काम तो क्यूकरे भी ना चाले है। यूं के भगताई में रुपये लेवे है, हैं, खामखाई में मेरा आइए, तेरा आइए, सारा दिन तो फोनां पर लाग्या रहे है। राम जाणे मन्नै तो वो बलाणिये भी इसे लागे हैं, हैं, अक यू कुछ नहीं जाणदा छोरा। और फिर भी ना ठाए ठाए हांड्या जा, कदे किसे की मोटरसाइकिल पे, कदे किसे की गाड़ी में बैठा देखूं, घर में अगला का ध्यान नहीं कोन्या। घर में ध्यान और तो हम नहीं, वो भाजना ना पड़े। और न्यू तो वा तेरी भाभी न्यू कहे, मैं तो घरां ही चली जांगी। क्यों ब्याह था भला तन्नै छोरा छोरा? ए भाई। माँ, तू समझा सके ना भाभी ने, लोग भी तमाशे देखण लागे, न्यू कहें इनके भी रोज के जूता बाजण लाग गया। बेटी, समझा तो सकूं हूँ, अपनी जगह वा भी ठीक सै, वा गलत ना कहती। इसके यार दोस्त जब है यो बाहर ने जावे, के करां, सारे कह माँ बाहर भीतर जाओ, जब थारे तो भला घर में 24 घंटा का रोला रहे भला। ठीक है, के करां, के बताओ ना, रोला किस चीज का है? सही कहे बेटा, सारी बात के बताई जा बाहर क्यां का। और घर तो इसा कोई ना बच रहा जिसका ना होंदी, पर म्हारा तो न्यारा है, कुत्तक बाजदा न्यारा दिखे है। सबने बेरा कि यू इसा भगमा बाणा ले रहा है, और यू ब्याह दिया, सब तै मोटा तो दुख यू हो गया। सारी गाल बारणा आगे खड़ी हो जाए माँ, ये बोले जब। परसों तो मन्नै इतना जुलूस काढ़दा देख्या, सारी गली भरी पड़ी आड़े, मैं कॉलेज में आई जब। और कई दिन हुए तेरी बुआ का फोन आ रहा था, मतलब न्यू कहती अक प्रदीप खातर छोरी, मैं यू एक के कलेश ना मिटदा, मैं यू किते अपने पायां पर खड़्या हो ले, जिबे ल्याऊं, ल्यूंगी इसका रिश्ता। इब्बे तो मखा लेंदे कोन्या, मखा इब्बे ने फार्म फुर्म लाग रहा भरण। भाई मेरे गेला कॉलेज में भी जाणा है। ठीक। बुलाया था, वे साइन सुइन करके आणे हैं। अच्छा, ठीक सै, कै एक रुपये चाहिएंगे बेटा, तन्नै नू बता। रुपये तो भाई वे कुछ नहीं बता सकते इबे, क्योंकि वे सारी चीज डिटेल दे देंगे जो भी है। तो इबे तो कुछ नहीं बता सकते, बाकी नोटिफिकेशन आई है कि बाहर जाणा पड़ेगा। भाई, मेरे भी 1000-2000 तो गोज में चाहिए। हाँ, रुपये तो चाहिए, एक बार तो स्टार्टिंग में तो लग जाएंगे। तो भाई, एक बार ने देख ली, तसल्ली कर आई जाके ने पहला, काम धाम बढ़िया है कि नहीं, अर जी लागे ना लागे। तन्ने भी बेरा बाहर का पाणी इसा ए होवे है। मैं तो न्यू कहूँ भाई प्रदीप, दूर की मत पकड़िए, लामणा हो तो पकड़ लिए बेटा, ना खेती म्हारे रही, डांगर हम राखण लाग रे, कोई सी बात ना है, अक भी भूखे मरे हैं, अर तू भी घर तै चल्यागा ना, साची में हम तो कती इसे हो जांगे, अक जणू घर में कोई सै ए कोन्या। अर भाण कोई काम करण आला भी कोनी, किसे तै किमे सामान मंगवाणा पड़ जा भाई, तन्ने तो कह दां और दूसरे ने कहवां भी कुकर, अर कोई दूसरा करके भी कोनी देवे। कौन करके देगा? तेरा बाबू खुद न्यू कह, मन्ने मोटरसाइकिल पे ही डर लागण लग गया, अक शरीर हो गया भार्या, अर हाल्या जांदा न टाल्या जांदा, बिरान माटी हो रही है। फिर माँ, बाबू का भी डर साची है, काल ने पड़ गया तो बूढ़े हाड हो रहे हैं और खाट में बैठ जाएगा। सोचा था के कुछ और हो गया कुछ। मन्ने के न्यू बेरा था, अक न्यू दुख हो जाएगा यो। के बतावां? ठीक सै माँ, किमे ना बताणा, ये बात कर, उसने समझा, उसने न्यू कह भाई रोज रोज के रोले खत्म कर। ठीक सै, न्यू कह तू भी समझ जा, क्यों घर ना बर्बाद करना है। भाई कोन मानदा वो, कितनी बार वो तो न्यू कह, शक्ति में भक्ति सै। हैं, मखा या तेरी इतनी सी शक्ति करेगा तू, अक सारे कुणबे ना बर्बाद करके न छोड़ देगा और खुद भी बर्बाद हो जाएगा, कोई दो रोटी देणिया नहीं रहेगा उसने। इसी भक्ति में शक्ति बनाओगा, म्हारी बना राखी है इसने। चलो थाम घरां, मैं एक बार मास्यां ने संभाल आऊं। ए माँ, संभाल लिए भाई, तन्ने वो चाचा आ रहा, छोरा बोला। चलो था। ठीक सै फिर। ठीक। भाई तन्ने भी दूंगी बेटा पीसे। चल मैं एक बार घेर कानी हो आऊं। माँ, मन्ने कही थी। कितनी आंधी आई है, सारे पेड़ फड़ गए, जमा ए भूंडा काम हो गया ये तो। क्यूकर होंगे भी सीधे। मधु, के हो गया? आए, तू कहती है तो 5 एक मिनट रो लूं आड़े। रो लूं आड़े? के बात होगी? बात तो पूछे ना बेबे, छाती भर दी मेरी इनने। किमे बात भी हुई होगी, किसी ने किमे कही है के? कहण ने वो एक सै। मधु, के बताऊं इब? आए, तू के बताओगी? बतानी तो मन्ने पड़ेगी तेरे ते, जब भी आड़े आई सूं। ये तू आज नू क्यों बोले है? के बात होगी, बता तो दे। सारे किते राध पड़ रही है मेरे तो। हैं? ए, के करा है? मेरे तो तेरे एक भी बात समझ ना आती, तू बोले के अर के नहीं। ए, मेरे समझ में ना आ रहा, मेरी गैल हो के रहा अर क्यों हो रहा है? तू अपने घरा चल जाना है। घरा जान की भी कह ली, घरा भी कोनी जान देंदे मने। आड़े मूर्ति बना कर रखेंगे मेरी। ए, तेरे बिना जी भी कोन लागे इनका। जी का मार इनका गोली, और मेरा जीना हराम हो रहा, वो किसे ने ना दिखदा। तू मेरे ऊपर छो में क्यों हो रही है? छो में कोनी होंदी, मेरे भीतर की आग सै ने, वा बाहर लिकड़न लाग रही सै। बुरा ना मानियो तू मेरी बातां का। ना, मैं तो के बुरा मानू थी, पर तू तो लड़ाई हो रही थी ना। लड़ाई हुई रह है, लड़ाई होंदी कद कोनी। रोज का कलेश हो रहा सै, सबेरा न सांझ ने एक के माला रटी जा बस, राम राम राम। और घर ने, घर आले न तो देखदा है कोनी। ताऊ पागल हो लिया। ताऊ ने तू समझा के देख ले, के बेरा तेरी मान जा। मैं के समझाऊं? तेरी ना माने तो मेरी की माने था। फिर भी मान जा बालका की। ना माने बेबे, के बेरा काल मन्ने के कह दे। आए, तू ये बता दे, के करूं मैं? कुकर पैंडा छुटाऊं? मैं तो के बताऊं, मैं तन्ने कहूं तू घर ने चल जा। घर ने जाने में फायदा है, उड़े तो तन्ने बावली बना देंगे, खुद तो बावले हैं। मैं तो न्यू चाहूं, इसने रख तली काट के चाहे मन्ने पागल खाने में छोड़ दे, उड़े भी रहना पसंद करूंगी मैं, पर आड़े नहीं। सही कहे, घणी जी दुखी हो रहा तेरा तो। जी दुखी के बेबे, मेरे पे तो मरया भी ना जांदा। ए, मरिए मत ना। तू तो त्यार ए बैठी है। ए, मैं तो तन्ने कहूँ मरिए मत ना, मन्ने नू थोड़ी कही कि तू मर जा। आए, और कोई रास्ता बता दे। एक नू कर, एक दो दिन तेरे घर राख ले मने। ए, देखिए, कदी काल नू उरा आके लड़ाई करा म्हारे गेले। किसी ने बेरा ना पटेगा। हाँ, मैं तू बताओगी मैं इनके रहूं हूँ। मैं क्यों बताऊंगी? तू बताओगी, बेरा है तेरा। राख ले ने, बेरा के हो जाएगा, उनका हो जाएगी, चली गई। के बेरा जब भी सुधर जावो। या बात भी सही। 2 दिन की बात सै, 2 दिन राख ले तेरे घर। लेकिन मन्नू लागे तू जाके खुद बताओगी कि मैं तो इनका रहा करूँ। मैं पागल सूं के, अपने पायां पे कुल्हाड़ी मैं क्यों मारूंगी? तू पागल तो घाट भी कोनी। भाभी राम राम। राम राम देवर, यो राम का नाम तो लेवे ना मेरा आगे। ये क्यों आ गया? क्यों? राम का नाम में के है सा? फिर बन जा बाबा ना तो किमे सा। ले, बाबा क्यों बनूंगा? अच्छा घर बार रहा मेरा। तो ये घर बार उस तेरे भाई का भी सै, उसने भी बता दे, उसते शिक्षा दे दे किमे, किसे की अल्ला पल्ला पड़ जा तो उसका है। तो भाभी, थारा आणंद तो पहले भी वो राम का भगत था। तो मेरा रिश्ता क्यों करवाया फिर थमने? राम का भगत था तो राम ते सार लेंदा, बन्नो ल्याणी जरूरी थी? तो भाभी, वो दारू पी के तेरे कुट्टे है, भगत आदमी सै। उसते भी भुंडा काम कर रखा है, दारू पींदा हो तो समझ में तो आवे। राम के नाम ले ले, चल भाई, सुबह शाम जोत कर ले। तो फिर तम भी ले लिया करो राम के नाम, के बुराई सै इसमें? एक कम तम भी भगतनी बन जाओ। ये तो सारे एक से इकट्ठे हो गए। मेरा फालतू दिमाग तो खराब करे ना, आड़ै अपनी टेंशन मिटेण आई सूं, टेंशन देण की जरूरत ना सै। और जब भुंडी लागू ना तो चली जांगी, बता दे, आगे तै आण की भी टाल कर दूंगी। ना, ना, भाभी खातर एक काम कर, शरबत बना दे थोड़ा। शरबत के, उसको मैं जहर घोल के ल्याती बेबे। ले, मधु, मैं भी दुखी हो रही। जाएगा भाभी किमे, मरना किसे बात का हल मेरा तो पैंडा छूट जाएगा। पैंडा क्या छूटेगा? अरे म्हारे घरां क्यों मरा, क्यों नहीं बता, म्हारे घरां सुण के सुण करण लाग री भाभी तू। यू राजी है मधु तने मार के? ना बेबे, सब नै भुंडी लागू मैं तो। देख लिया देवर, मन्नै तो न्यू सोची थी, एक तू ए सै जो मेरे दर्द नै समझेगा, जब भी आड़ै आस लेके आई थी, पर मन्नै के बेरा था। तो भाभी, मैं भाई नै समझा दूंगा, फिर ठीक सै। जब सब किमे खत्म हो लेगा ना, जब समझाओगा तू भी। खत्म के होगा? कसर भी के रह रही खत्म होण में, बच भी के रहा है, किमे कोनी। ले भी भाभी, फिर तो हो गया बहम, और बहम की कोई दवाई कोनी आया करती। बहम साचा हो रहा है, मन्नै बेरा सै मेरे पै के बीत रही सै। हमने बेरा है ना किमे है, सारी बात बेरा है। तब मन मन में है ना, जलन लाग रहे हो बिना काम, भी राम के नाम लेण लाग रहा सै, मैं इसी रूं सूं, मेरे कान देखदा है कोनी, सब किमे दिखा उस आदमी नै। किमे कोन दिखे। घणी मेरा आपने तो उसकी। जलन पुले ना फेंक, पहले भाभी घणी दुखी सै। देख ले बेबे, उसे की साइड लेवे बेबे। तो न्यू तो कोनी, पिता नो धणी बीर बतला के घर नै सुथरी ढाल बसा लो। जे वो भाभी की नहीं मानता, तो भाभी उसकी मान ले, बस हो गया सोल्यूशन। भाभी तो मानदी आई सै, जब भी इतने साल लिकड़ गए, नी कदे की चली जांदी। अच्छा, चल जाएगी फिर, तो गेल गेल आ लेगा, फिर क्या करेगी? अगला तो न्यू कह चली जा, बेशक, मन्नै तो राम प्यारा, तू प्यारी कोनी। भाभी ऊपरले मन तै कह सै तू। हाँ, ऊपरले मन तै। तू खारी लागा ना, तो इतने रखे कोनी तेरे ताई। मन्नै बेरा सै। अर घणी उसकी मेर में ना बोले, ठीक सै? भाभी, मैं तो किसे के साथ आड़ै तो आके मेरा दूणा माथा खराब कर दिया थमने। तू बैठी रह, इसने बजावां। जाओ, जाओ कि मन्नै गाम तै काढ के इनको बजावां। हाँ, भाभी खातर चाजो बना दे, जैसे आपे बना दूंगी मैं, जाओ तो अभी। हाँ, और आड़ै क्या हो जाओ खड़े। हो जाओ खड़े, बता। कोनी चालदी तेरी भी, ठीक है, उए थूक बिलोण लाग रही है। ए भाभी, म्हारा जूत ना बजवावे, म्हारे तो खूब मैं के जूत ना बजवाऊं, अगली नै दो बै कह ली, चले जा, आड़ै तै जांदा क्यां तै कोनी। सही कह मधु, मैं भी दुखी हो ली। चल आपां किते। चल। ताम भी मोटी बन जाओ, फिर जाके किसी मंदिर में बैठ जाओ। देख ले बेबे, के कह है। ताम घरां भी ना आइयो फिर। समझ में ना आंदी के कहूं के ना। ए सारे आदमी एक जिसे हो सैं। बेकार सैं। एक काम करां, आपां भी चाल पड़ां, भगमा बाणा फेट ल्यां आपां भी। कहूँ थी तेरे तै मैं इतनी तो, जब तो मानी ना। ना, ये भी इसके भी लक्षण दिखण लागे, इसके भाई की ढाले। चल ना। चल। यो एक काम करना पड़ेगा, न्यू तो मरे जावांगे। कौन सी बल चाल लगी, इस बल, किस बल? किसे बल चाल? आ जा तू। तू लेके चालिए फिर मन्नै। के करां स्याणी, कोई बात समझ में नहीं आती। अच्छा बाबा बने तो, और मैं नाटूं था ना ब्याह हो इसने, जब गेली पड़ी रही, ये देख ले। मन्नै न्यू थोड़ी बेरा था अक यू इतना एक इसमें समा जाएगा, हैं, मखा ले दिमाग पलट जाएगा ब्याह पाछे, हैं, इसने हम पागल बना रखे हैं छोरे नै, और कुछ नहीं। पूत के पालणे दिख जाए, पहले न्यू हांडे थे बाब्यां धोरै, हैं, जब दब्बे थी मेरे, मन्नै ना बेरा था, ना मैं क्यां नै दूसरी जाई नै दुखी करूँ, घर नै ल्याके। इब गाम राम के कहे, बोला, क्यां तेरे ब्याह था, जब ये मोटा बना था तो। फिर इब अपना तो माँ हूँ, अपना फर्ज तो पूरा करना ही था, हैं? इब तेरा फर्ज तो पूरा हो गया, उस बिरानी जाई का के करां? सुधर जाएगा, कौन ना सुधरया? म्हारा मरे बाद सुधरेगा, इतना तो सुधरेगा कोनी, मन्नै बेरा है, खूब समझा लिया। लोग भी कहे हैं, भाई एक बात बता, घर बसा ले, ठीक सै, भगवान का नाम लेने तै कौन नाटै सै? नाटदा तो कोई कोन्या, फिर इसका दिमाग में तो ना बात बड़दी, हैं? के बताऊं मैं, कोई समझ में ना आती। मेरे तो बात सारी जो है दिमाग से बाहर हो ली। और रविंद्र ने कहूँ, दामा देख ले, तू चवन्नी चवन्नी इकट्ठी करने लाग रहा है, और म्हारे लिए चिंता है कोनी। ए भगवान, देख, इसने कितना पकड़ लिया है बे? बाबू, पकड़ के ना ल्याया। यो इसने भी बाबा बनाओगा के? ना, यो चपेट में आ गया आंधी की में। इस पे ना उड़ा ना जाता। चपेट में तो फिर कितनी दुनिया आ रही है, सारा ठा के लिया कर घर में। तू क्यां की चपेट में आ रहा है, न्यू बता दे, तन्नै घर बसाणा है कि ना बसाणा है? हैं? माँ, के कहण रहे हो तुम? अच्छा, तेरे कुछ समझ में नहीं आंदी, हम के कह रहे हैं? देख लिया, के पागल बना रहे छोरा म्हारा। ओ भगत जी, जो हम कहां सुन ले, ठीक सै, इसा बाणा पहर रख, म्हारे कोई आंट कोनी। बहू आ रही, उसने संभाल ले बेचारी ने, और रोण लाग रही 24 घंटे तेरे कर्मा ने। तो बाबू, नू रो तो रोए जाओ। अच्छा। मैं मारता नहीं, पीटता नहीं, कदे छो में आंदा नहीं। अमीन, जै तू जीभ ना दाबै ना, तो मैं कती रिश्ता नहीं ल्यूं है। मखा ले, थोड़ी नै जीभ दाबी, जीभ ठा के मन्नै रिश्ता लिया। स्याणा तो हम सही कहा करदे, अक यू छोरा ब्याहण के लायक है नहीं। अरे तेरे हाण जवाने घर बसा रहे, बाळकां आळे हो रहे सैं, कमाओ खाओ खूब, तेरा के हराम है? तो बाबू, एक बात बता, मैं कमांदा कोन्या के? टेम सिर अपना काम संभालण लाग रहा हूँ, खेत में जाण लाग रहा हूँ। हाँ, खेत में फली फोड़्या हो सै, एक बार जाके दर्शन दे के चल मेरे भाई, बेरा कौन से डेरे में जाया पाओ सै, तेरा नू भी कोन पाओ कि भाई कौन से डेरे में पाओगा, बता। बाबू, इन्हें तूड़ी आला में छोड़, ठंड मान रहा है। बात सुन ले छोरे, कान खोल के ना। 2 मिनट में आया बस, 21 मिनट में आया। सुणै कोनी, सुणै कोनी कती। बता, कर ले बात। जै बहू अपने घरां चली गई नी, इब का आवै कोन्या। कई बार कह ली इसनै, अक मैं तो जाऊंगी, मन्नै कोनी रहणा आड़ै इस धोरै। तो के करे बेचारी आड़ै बैठ के? ठीक है हवा। उसके माँ बाप ने कह के हम भेज देंगे, कोशिश या रहेगी मेरी तो। सुन गया? ठीक सै भाई, म्हारला तो निकम्मा लिकड़ गया चौधरी साहब, और तेरी बेटी ने और किते ब्याह ले भाई, और के कराएं? भाई, कान खोल के एक बात सुन ले। हाँ माँ। जै बहू इब के घरां चली गई नी, या नी आया करदी। इब नू बता दे, तन्नै अपने घर का नाश करणा है कि बसाणा है? तो माँ, एक बात बता, भेज दो घर में। अच्छा। के करोगे? अरे, कल नै थारे भी बाहण है, अर थारी बाहण नै कोई ब्याह के ले जाए, अर उसने गेली न्यू कर दे, न्यू कह दे के ले जाओ, के करेगा तू उसका फिर? इसने तो ऐसी तैसी कह दी, जमा जोर कोनी आया। अरे एक बात बता, सात फेरे लेके आ रही तेरे गेली वा। बाबू, मैं मानू हूँ, सात फेरे लेके आ रही है, मेरे अर्धांगिनी सै, लेकिन नू थोड़ी अगर मेरी भक्ति छुड़वा दो तो मैं। कौन कह तेरी भक्ति छोड़ दे? भक्ति के टाइम भक्ति कर, अपना घर ने संभाल, गृहस्थी भी जरूरी है ना बेटा। बालकां ने तो सीधी कह दी, अक कै तो भक्ति ने कर ले, कै मन्ने राख ले। देख बाबू, मैं बालकां ने छोड़ सकूं, लेकिन मेरी भक्ति ने बचपन तै मन सै मेरा, मैं ना छोड़ूं। फिर भक्ति तड़के तै सांझ की होगी, अक सारी रात और सारे दिन इसे में बड़्या रहेगा तू? माँ, ये बताऊं? क्यां के सहारै भाई, वा न्यू बता दे। सुनो मेरी बात, भक्ति करने का कोई टाइम नहीं होता, ठीक है? किसी टाइम राम का नाम ले लो। फिर वा के नाटै है तन्नै राम का नाम लेण तै? नाटै है जब भी तो। फिर तेरा उसका नी मोह है कोन्या माड़ा सा भी? हैं? बेटा, ये कमाण के दिन सै, ये चार दिन है ना, लिकड़्या पाछे, पाछे तन्ने बुढ़ापा में मुश्किल हो जाएगी। हम के बेरा सदा बैठे रहवांगे। अर गाल मेरे बरगी नै मिलै है। तो एक काम करो थम, छोटनिया ने ब्याह दो, उसने भेज दो घर में। बहुत बढ़िया भाई। उन्हें पढ़ लिख लेण दे, किमे बण जाएगा ना, जब आवांगे। हमने पहली गलती बहुत कर दी, तेरे तू ब्याह के ने। ले, गलती क्या हो? ब्याह तो ले, सारा देश करे सै, मन्ने कौन सा एक न्यारा करे सै? बाकी बाबू देख, अपनी भक्ति पै आंगली ठाणे की कोई जरूरत नहीं। भाई, हम तो लिए दुखी, सही बताऊं बात तेरी भक्ति तै। एक बता, मिन घर में कलेश रहंदा हो, तो इसी भक्ति के करा भाई, पत्ता लाग चटेगा। बाबू, वो कलेश बिना काम का होने लग रहा है घर में। बिना काम का कोनी होंदा बेटा, सब किमे चाहिए है घर में। इब कई दिन होए स्याणा, मंदिर में कई बाबे आ रहे थे बाहर के, यू पूरी रात घरां कोनी आया, तो अगली के कहेगी फिर? तो और क्या कह बनी हुई रह जाए बाहर। तो माँ, एक बात बता, तो सेवा करने का मन्ने मौका मिलने लग रहा है, तो मैं पाछे क्यों हटूंगा, सेवा करूंगा। सेवा माँ बाप की कर लेने करने, सबसे पहले तो भगवान का दर्जा इनने है भाई। क्यों? कोई इतिहास उठा के देख ले। तो थारी सेवा नू बताओ कौन सी कोनी होंदी? ना न्यू बता, तन्ने फेरयां पे भी तो वचन भरे होंगे। हे भगवान, उन्हें भूल गया तू? चूल्हा में गेर दो ना वचनां ने। ले। मैं कोनी मानता वे वचन। फिर क्या भगत बन रहा भाई, तू उन वचनां नहीं मानता, हैं? नू ही लिख के चले गए बड़े बड़े तपस्वी महाराज थे वे। भाई, गृहस्थी तै बड़ा कोई जीवन नहीं होंदा। गृहस्थी तै बड़ा जीवन हो बाबू, अगर जो कोई जीवन तो फिर सबके बस की बात कोनी। बातां ने ऊपर कोनी आण दे अपनी आने। बेरा ना कौन से गुरु का मंत्र इसने फूक रखा है अपने दिमाग में। कई दिन होए चौधरण का फोन आ रहा था और अपनी बेटी के लिए बतलावै थी, मैं तो दूरे खड़ी सुणू थी माँ, और कान का फोन लाऊंगी ना, तो और भुंडी आच्छी कहेगी, न्यू बोली, इसकी माँ रांड की क्या आंख फूट रही थी, जिब तो ब्याह हुआ थी, जिब नू बेरा था इतना निरभाग छोरा सै, हैं? अक जिब हांडै बाहर धक्के खांदा तो के जरूरत थी सा बालक का, ओकन की मेरी बेटी की जिंदगी खराब कर दी। अरे यो मान्य नहीं रहा। इन्हें तो शुरू में खेड़े पे चढ़ा दे, तो ही ठीक रहंदे। तन्ने बताऊं, कम से कम ये हाँ। इब कौन से डेरे का फोन आ गया तेरे धोरै? कोई बात नहीं, चलांगे फिर, नाटक कौन है? बोल, पहले नू दे दे अगले ने। कोई दिक्कत नहीं, तू आज ही मैं बिठा ले चली। फोन काट दे तू, अर वा बहू भी वाणी लेके जाणी है, उसका हरकत हो रही है। ठीक है, ठीक है, ठीक। उड़ै नहीं जागा, समझ गया? बहू नै लेके जागा ब्याणी। बहू नै ले जाओ थामी, अर का छोटनिया ले जाएगा। तू कित कटेगा? मन्नै रोहतक जाणा है गुरु। ले। भाई, न्यू पार कोनी पड़ै। के तो उस बड़ कर ले, के इस बड़, दो काम कोनी हो, सुण गया? वा अपणे आदमी के होते तेरे गेल क्यों जागी? हैं? तेरे गेल चली जागी, माँ गेल तो जा सके है। हाँ, हांडां धक्के खांदे। हैं? तेरा काम बेटा तू ए करेगा। म्हारी आसंग सै के, बुढ़ापे में कित कित ठाइए ना भाई, बहू म्हारा के जरमावै सै। तो पैर तो चालणा कोनी इननै। गाड़ी खड़ी सै, गाड़ी में बैठ के जाणा सै, गाड़ी में बैठ के आणा सै। एक दिन कही थी स्याणा, न्यू बोली, ब्याही किसकै आ रही हूँ मैं, मैं तो कोनी जांदी उसके गेल्यां। हैं? क्यों जाएगी म्हारे गेली? इसनै क्यूकर मनाऊं मैं? हाँ भाई, एक काम कर तू, वो रोहतक नै छोड़ अर बुढ़िया नै ब्याणी दिखा ले, इसके पेट में तकलीफ सै। तो बाबू, हो जाएगा आराम? हाँ, तेरे कह दिया आराम हो जाए, डॉक्टर सै तू, वैद सै। इसी तेरी भक्ति में शक्ति है तो फिर एक पोता दे दे, उसका भी जी लाग जाएगा, कम तै कम उसके सहारे रह लेगी वा। बस, पोता। मेन बात आड़ै आ जाए माँ। फिर तेरी क्यां में भक्ति में शक्ति कर रहा भाई तू? माणस का ब्याह न्यू ए करे जा है। हैं। हाँ, वंश बेल चलाणा खातर है ना। हाँ, फिर तू समझदा तो कोनी इस बात। वंश बेल चल जाएगी, छोटनी का ब्याह कर दो। ले। ए भगवान, तब समझ में नहीं आया भाई, कोई बोले बात। भेड़ आगे बीन बजावै, ओ ये काम कर रहा है ये तो। बाबू, एक बात बता, जो हनुमान जी हैं, वो भी तो ब्रह्मचारी सै। तो तू हनुमान जी कोनी, सुण गया, उसके चरणां की धूल भी कोनी तू। हम मैं मानना। भाभी, के करे है? दिखदा कोनी? रोटी कोनी बनाई आज? बणा ले अर खा ले, मेरे तै ना कहवै। Our new कह अपणे उस पुजारी भाई नै, वो बणा के दे देगा। दुनिया की माखी तो उड़ावै सै। भाभी, किसी बात करण लाग रही है तू? वो कुकर बणा देगा? क्यों, वो दुनिया नै फद्दू बणाण लाग रहा है, रोटी नहीं बणा के खुआ सकदा थारे ती? पर भाभी, उसकी गलती है, अर म्हारे पे क्यों छो चाह रही है तू? थारे पे उतरेगा सारा छो, थारा भाई सै वो, समझांदे तो हो नहीं इसनै। कितनी तो समझाण लाग रही भाभी तेरे मुंह आगे, ना कहण देओ तो बता। तो मेरे सर पे क्यों चढ़ण लाग रही है तू? तन्नै भूख लाग रही तो पो ले, वा रसोई रही, उड़ै चून पड़्या होगा। फिर माँ पूछै थी भी, तेरी भाभी नै पूछ ले, रोटी बणा दी के ना? ना, मेरे पे ना बणती। फिर न्यू छो में क्यां नै हो रही है भाभी? सही छो में हो रही सूं। क्यां तै भाई गेल लड़ाई होगी के आज फिर? होंदी कद कोनी, न्यू बता दे मन्नै। एक आधा दिन जा शांति तै इस घर में। फिर तन्नै बेरा है ना भाभी, वो जिसा है, तू उसनै रहण तो थमनै मेरा भी बेरा पट गया हुआ, मैं जिसी हूँ। मेरे तै मत ना कह्या करो क्यां काम की। अरे नौकर कोनी छोड़ राखी मैं अपणे माँ बाप नै। फिर भाभी रोटियां की तो कही सै, और काम तो मेरे तै मत क्यां की भी, मत कह, ना रोटियां की ना क्यां और चीज की। फिर भाभी, किमे बात होई है तो वा बता दे ना। ए बात न्यारी होवेंगी के? घर कोनी संगवा जांदा उस पै अपणा। फिर समझाण तो लाग रहे बाबू। हांडै वो मोटा बणी। वा तो उसकी फितरत में लिख राखी है, इसनै थोड़ी ना। हाँ, तो मेरी फितरत में भी न्यू बोलणा लिख राख्या सै, आदत डाल ल्यो, जिस घर में मैं चाहिए हूँ तो। तो उसका छो तू म्हारे पे क्यों तारण लाग रही सै भाभी? ए तू चली जाए ना, एक आधी और कुहा लेगी किमे। ठीक सै, मैं माँ नै कह दूंगी, आप ही बणा लेगी रोटी। मैं कह दूंगी। माँ नै कह, चाहे तेरे बाप नै कह, चाहे तेरे भाई नै कह, अर चाहे तू खुद बणा। और मन्नै मत कह बस। मेरे मौसी का फोन भी आया था, आण की कहवैं थे। आ जाएंगे। यो ढूंढ पड़े, कित तै नी भाज के जांदा यो। फिर तेरे धोरै कोनी आया के? ना, मेरी बात कोनी होई किसे तै, इसे वैसे लेके कोनी जांदे मन्नै इसनै रख मत काढ के। फिर तू इसी क्यां तै हो रही है भाभी? पहलां तो ठीक रहा करदी। ए, जिस पै बीतै ना उसे नै बेरा हो सै, मन्नै बेरा मैं इसी क्यां तै हो रही सूं। ठीक है, दूसरे नै ना समझ में आया करै। तू समझण तो लाग रही भाभी। किमे ना समझते थम, बस बातां के भोलवे फोड़ो हो। घेटी में गूठा दे के मार दे मन्नै, कट जा कलेश। भाभी, किसी बात करे है, क्यां नै मार दे? रो ल्यूं मैं अपणे अगले पाछले नै। भाभी। ना जी लिकड़दा, आड़ै अटक्या पड़्या सै। अब मेरे तै न्यू समझ नहीं आती, थारै रोटी कुकर भीतर में चले जा है, हैं? कहण तो लाग रही इतनी इतनी, माँ भी घणी सुणा उसनै, आंदे जांदे नै भी। ऊपर ऊपर तै लपोसे तारो थम भी, कहण की ढाल ना कहंदे उसनै। जै लेकै बांगड़ उसकै पाछै लाग ल्यो ना, तो किते नहीं वो मोड़ बांधी आंदा है। फिर तन्नै बेरा है ना, वो कोनी मानदा किसे की। ना मानता तो कर दे बेदखल, लिकाड़ दे उसनै आड़ै तै। फिर ये बात तो भाभी माँ नै कहना है, चाहे बाबू नै। जा, माँ नै बुला के ले जा, उसतै भी कह दूंगी, जा। ठीक सै भाभी, ल्याऊं सूं मैं। एक सै भाभी, भाभी, भाभी की इज्जत कुत्ते जितनी भी कोनी ढूंढ में। सारे के सारे एक जिसे हो रहे हैं, सारे कार्टून मेरे बाटा आने थे। राजबीर। भाई सल्लू, राम राम। राम राम। मैं तेरे धोरे जाना था करने। मेरे धोरे? हाँ। हाँ, बता भाई, के काम सै? अरे वो आमीन ते काम था, वो कड़े है? आमीन ते काम था? हाँ। आमीन का के बेरा भाई, तड़के लिकड़्या, कौन से डेरे में पाओगा उसका, तसल्ली उसकी। जिद बाबे दिख जा, उड़े चला जाओ तो। अरे वो खेत में है ना, ट्यूबवेल लगवाना था, तो थोड़ा वो देख के नू बता दिया भाई, उधर से लगा लो पानी पुनी, मीठा लिकड़्या होगा। ए भगवान, सिल्लू भाई, तेरे क्या चश्मे चढ़ गए, नू बता। अरे वो भूमि विभाग आले होया करें, उन्हें दिखाओ, बतावेंगे पानी आड़े सै। इन्हें क्या है ज्ञान सै मेरे यार, तू ही बावला हो गया। एक बात बताऊं? हाँ। तेरे तो हो रहा दीवे तले अंधेरा। आमीन ने जो बेरा है ना, वो वन विभाग आला ने भी कोनी बेरा। यार, ऐसी बात करे सिल्लू, तू ही बावला हो गया भाई, उठ बड़ा। हैं? धोले बाल आ लिए दोनों भाइयां के। एक बात बताओ ना, म्हारे घर का बटोड़ा कर रखा उसने। हैं, घर की तो सुधरती कोनी, और लोगां की सुधार देगा, या कौन सी बात हुई भाई? एक बात बताऊं, गुआंढां में चर्चा हो रहा है उसका। हो रहा होगा भाई, हमने तो बेरा कोनी, हमने तो नो बेरा निकम्मा है, निठल्ला सै, और बहू रोण लारी म्हारे कर्मा ने, ना बांधे तो कितने पड़े रहो, म्हारी जान ने साके हो रहे हैं भाई। एक बात बताऊं, छोरे ने दाऊ बैठकी ने रखेगा ना, पूजा करे उसकी, बल्कि यही बताऊं तने मैं। कित बैठकी रखां भाई, नो बता दे ना। दाऊ घर ने रख बिठा के ने, बल्कि घर ने मंदिर बना ले, उस बरगा तो कोई बतानी है कोनी। नु कह रहे घर का जोगी जोगणा, बाहर के दोगी सिद्ध। वा कहानी तन्ने कर रखी है। मन्ने कोनी कर रखी, वो उसने खुद ने कर रखी सै। खुद ने। वो डटे तो कोनी करना मेरा यार। समझ गया, वा कहानी तन्ने कर रखी, तन्ने तेरे छोरे पे विश्वास कोनी। विश्वास की ढाल करां भाई, पुरानी जाई जो है ना, आड़े घर ना रो कर्मा ने, के विश्वास करां उसका, नु बता दे ने। बीमार हो जा तो दिखाई ले ने, दुख सुख की बूझे ने बेचारी ने, ये वो तैयारी कर रही है अपने घर ना जाने की। एक बात बताऊं, वो काम तेरा था, तन्ने शुरू में देखना चाहिए था। वो सै भगत आदमी, तन्ने क्यों गृहस्थी में गेरया वो? अरे मैं नाट्या तेरी भाभी ने, वो मानी तो कोनी, माँ की तन्ने बेरा भाई आदत इसी हो, ब्याह जागा, ब्याह जागा, हो जाए ठीक बाद में, वही से ठीक हुआ भाई, मेरे तो फांसी गल थी गल में। ठीक सै, तै मन्नू बता दे, वो कड़े सी पाओगा? ओहो, वाह, तुम को हो किते मोड्या में पाओगा, बैठे उड़े जा पाओगा। वो तो नु कहा, मैं तो भक्ति में लीन हो गया, मन्ने कुछ ना कहा करो, मन्ने कुछ नहीं करना, मन्ने ना घर बसाना। इब के करूं भाई, मैं तो संकट पा रहा। तो एक काम तो कर देगा। हाँ। घर ना आ जा, जिब नु कह दी नु के सिल्लू आ। मैं तो भेज दी उसने। कह तो दूंगा मैं, देख। हाँ। लेकिन नु है भाई, तू खामखा भरोसा कर रहा है उसका। एक बात सै यार, फिर कह तो दे सै तू नु, अक बोला घर का जोगी जोगणा, तन्ने खुद बना रखा है वो, तन्ने विश्वास कोनी, हमने तो विश्वास है उस पे। चलो भाई, किसी की भलाई करेगा तो ये भी भलाई सै म्हारे लिए तो। हाँ। सुन गया, मैं कह दूंगा। और बता। बस और तो ठीक ठाक। गेहूं गेहूं सारे काट लिए? गेहूं तो काट लिए। अच्छा। और तूड़ी रहेगी, जो रात में राम बरस गया। भाई, इसकी लीला तो अपरंपार सै। अरे, म्हारे दिमाग में कोई बात ही नहीं आंदी भाई, के करूं, मैं तो दुखी हो लिया। इब नू ये सोचूं था, उठे जो सै पानी की कमी हो जाए, तो मैं एक ट्यूबवेल सा लगा लिया। और वो आमीन थोड़ा नू तो लगा लेंगे, ये मान ले खोदा और पानी लिकड़े खारा, वो देख के ना बता देगा, तो नू सै बार बार खोदने की जरूरत कोनी पड़ेगी। मेरा ना भाई, कितना ही पैदा हो गया हमारा तो भगवान जाना भाई। भगवान पैदा हो रहा है तेरे घर में, यही बता दूं तन्ने। चलो भाई, तेरे बरगे भाई सोचे तो अच्छी बात सै। हाँ। हमने तो लागता कोनी भगवान हमारे घर ना आ गया। ठीक सै, तन्ने कोन लागे। एक काम करिए, तू मेरे धोरे भेज दिए उसने। भेज दूंगा, भेज दूंगा भाई। ठीक सै। मेरा ने लोग भी के के सोचे उसके बारे में। क्या हो गया सानी, क्या चिंता कर रही है? मनीषा का आराम कोनी होया, कितने दिन हो गए। के कहें डॉक्टर? नॉर्मल बतावें डॉक्टर तो। मैं तो सोचू थी उरे बुला लें कोई दिन खातर। बुला ले फिर, कोई दिक्कत ना है। बार बार तो गाम जाओगी, वो भी ठीक कोनी। वो ही तो। उस टाइम कहो थी भाई मजाक होंगे, मैं कह दी भाई जाया। रोज रोज अच्छा भी ना लागे। हाँ, अच्छा भी ना लागे। और देख, इलाज तो डॉक्टर ने करना है, और जे डॉक्टर पे ठीक नहीं होंदी ना, तो एक काम करां, हाँ, अमीन भगत सै ना, उसते दिखा लें एक बार। क्यां का भगत है वो? खुद के घर की तो उसकी रामायण खत्म होती कोनी, होरां की ठीक करेगा वो? तो रामायण वो थोड़ी करे आपके घर, हाँ, उनके घर के कर रहे हैं। हाँ, भगतां का बेरा कितनी कितनी वो शांति हो है, लेकिन उनकी तो कदी शांति रहे कोनी। कोई ना, भगत के मन में शांति है, वह बहुत सै। बोली। चिंता ना कर, तेरी बेबे ठीक हो जाएगी। एक बार मेरा कहा मान ले तू, एक बार भगत तै दिखा ले। माना हाँ कि दुनिया में अंधविश्वास बहुत ज्यादा फैल रहा है, लेकिन सारे भगत एक जैसे कोनी होते। इन भगतां में जो सच्चे मन तै करें ना भक्ति, उनमें शक्ति भी हो है। मन्ने तो न्यू लागे सारे एक से हो हैं, कोई सा कम ना होता। ले भाई, तू मानना तो कोई नहीं, इन लुगाइयां में या तो कमी हो है। ओहो, भगत जी, प्रणाम भगत जी। अरे भाई। ताऊ जी नमस्ते। नमस्ते भाई। हाँ, बैठ जाओ भगत जी। ना भाई, उरे चल रहा। अच्छा, ला मैं कुर्सी लाऊं फिर एक बार तो। लो भगत जी, बैठो। अरे बस। चाय बनाऊं या पाणी ले आऊं पहले? भगत जी। पाणी पहले बस, चाय तो रहने दो। ले आऊं? ले आओ, पाणी ले आओ। और भगत जी, ठीक सो आप? भाई, माया ऊपर वाले की। आज तो मैं धन्य हो गया। मैं कई बार कही थी आप ताईं, म्हारे घर कानी भी कोई आ जाओ, म्हारे घर नै पवित्र करया आपके चरण टेक के, बहुत भला करया। रविंद्र भी रहती है भाई, टेम में ना लागे, क्यों कदे रोहतक चले जावां, कदे भिवानी चले जावां। हाँ, आपके तो जागरण वगैरह होंदे रहो सैं, हैं? और जे आप तो मन्नै सुना सेवा भी बहुत करो हो, जो बड़े भगत आवैं हैं उनके, बूढ़े बूढ़े। सेवा मेवा, सेवा नहीं करांगे तो हमें आगे कौन पूछेगा? हाँ, तो भगत जी, एक छोटी सी समस्या इनके घर पर भी आ रही सै। के बात? वो इनकी भाण सै ना, उनकी तबीयत ज्यादा खराब रहवै है। डॉक्टर ताईं दिखा लिया, कोई आराम कोनी होता। न्यू कह हैं, जितनी भी रिपोर्ट आवैं हैं, भाई इसको कोई बीमारी है कोनी, फिर दिन भर दिन भर सूखती जाण लाग रही है। तो आपकी बहुत दया होगी, उन ताईं ठीक होने का आशीर्वाद दे दो। गलती खुद करें तो आपे भुगतेंगे। या तो मान लीजिए, फिर भी आप तो सब कुछ जाणो हो। हाँ, वा बात तो मान गया तेरी, जाणू सूं, और फिर बाकी जाण कर भी ना हूँ मैं। वो तो जी आपका बाकी नू है, एक काम करी। हाँ। अपने घर में सफेदा आग लाग रहा। आपने क्या करा भगत जी? आप तो पहली बार आए हो म्हारे घर, रोज 4-5 साल में। अरे तो आया हूँ पहली बार, कोई बात कोनी, बेरा पाटे जाएगा। हाँ। सफेदा का दूध दे दिया। अच्छा, चलो, यो काम जरूर करूंगा मैं। नू तो पूछ लो, हो के रहा है? ये भगत जी हैं ना, तो सारे पूछ तो सको एक बार, पूछ लो एक बार। तो इनने बता दिए रे, उनने कोई गलती करोड़ी सै, ये सारी बात खोली कोनी बता करें, सारी शक्ति एकदम ना दिखा करें भगत जी। अच्छा, नू बता। हाँ भगत जी। वो खेत में जांडी लगा रखी, वो दे दे यार। भगत जी, आपने उनका बेरा है। ठीक सै जी। इतना ताजा बोई सै। ठीक है भगत जी, आपने किमें सोच समझ के कहा होगा, के बात, किमें अड़चन है के उसके कारण? वो मैं लेके जानी थी। ले जी भगत जी, कोई बात ना। ठीक सै। हाँ, ले जाओ। हाँ, किसी का भलाई करना जानते होगे आप, अगर लेके जाओ तो। भगत जी, थोड़ी बहुत चाय, रोटी पानी कुछ। चाय कोनी। मेरा की है, मेरा। हाँ। जांडी में हनुमान जी का वास हो। अच्छा। ठीक है, थारा खेत में वो शोभा ना देवे। जी, हनुमान जी म्हारे खेत में रहने लाग रहे, शोभा क्यों ना देवेगी? भाई, टाइम पर संभालो कोनी, के करें? अच्छा, वा जिन बेरा के है बात, वा रोला आली जगह है, ये कति डोलों के ऊपर सै, ये पड़ोसी न्यू जूत बजा रहे हैं, या म्हारे एरिया में आओ है, हम न्यू कह रहे हैं भाई म्हारे खेत में आओ है। कोई बात ना, थारे कानी है जी, माड़ा मन ना करो। जी, आप ले जाओगे तो आपका नहीं आओगी तो। अरे हनुमान तो थारे रहेगा। अच्छा, धन्यवाद भगत जी। हाँ, और कोई सेवा म्हारे लायक हो जी, बता दो। बस यही सेवा, वा जांडी ले दी तड़के कोनी परसों। ठीक है भगत जी, फिर वो तो घणी छोटी है वो तो। तो छोटी लगानी सै। हाँ, छोटी लगानी है क्या? हाँ। चाय बना दूं के? ना जी। भाई, चाय ना पीऊँ मैं, चाय भी पीछे के लिया, सब दिन। क्यों सेवा करा दो ना, बना लिया चाय, पर चाय बावले हो जाओ। शरबत बना दूं? भाई, किमे इच्छा कोनी। अच्छा, एक काम करिए। हाँ भगत जी, बोलो। ये वो बहने से आएगी। ठीक है भगत जी। अब कोई थारा केस का चल रहा हो कोर्ट का, वो तारीख रही, लास्ट तारीख। लास्ट है? हाँ। बहुत बहुत धन्यवाद भगत जी। उसने तो, केस ने तो 4 साल हो गए चाल दिया नी, और कति पसीने ले रखे हैं। वकील भी न्यू कहूँ थे, भाई तम केस हारोगे, फिर आपने आज आशीर्वाद दे दिया ना, तो हम जीते जावांगे फिर। हाँ, वो आग वाला काम जरूर करती है, सफेद आग वाला। हाँ, हाँ जी, जरूर जी। चाहे बुला लिया उसने, एक दो दिन पहला है। हाँ, और बुला लेंगे जी। और उसके ना जी, मैं ले आऊंगा आपके धोरे, आपके दर्शन भी कर लेंगे। भाई देख, हाथ जोड़ूं, मेरे धोरै ना ले। म्हारा घर तै तन्नै बेरा, मेरे तो परेशान हो रहे। और जै थम घर ना आओगे ना, हाँ, तो ये घर के न्यू कहें, ये तो बोझ पाड़ण लग गया। तो भगत जी, आप आ जाइयो फिर, कोई आने दे फिर दे, उन्हें तड़के बुलावांगे मैं, दो चार दिन तो रहोगे, देख लियो, अगर आपकी दया हो जाए तो बढ़िया है। चलो कोई नहीं, टाइम लागे तो आ जाऊंगा। ठीक है भगत जी। ठीक है, वो परसों साड़ी लेके दिए मैंने। हाँ भगत जी, परसों पक्की ला दूंगा। अच्छा, तो आपके घर दे के आऊँ के उड़ै आप मंदिर में जिसमें बैठा करो उड़ै? फोन कर दिए, घर से ठा ले जा। ठीक है जी, फिर यार ये तो बढ़िया हो गया, सोना पे सुहागा हो गया। आज इसकी बेबे ने बुला लेंगे और परसों आड़े पाओगे और आप उसने लेके भी जाओगे जांडी ने। हाँ, इस बहाने ठीक सै, एक पंथ तै दो काज हो जाएंगे। चलो, हाँ। चला, और भाई। भगत जी बैठे रहो ना, आज बहुत शांति मिल रही है। हैं, हमारे घर आ रहे हो, कितने स्वर्ग हो गया हमारा घर आज तो। भाई, स्वर्ग नरक तो ऊपर वाला की देन सै। बस अपना काम तो सै राम राम रटना। बस जी। और? किस्मत आले हो, 24 घंटे राम के नाम में मगन रहो हो। मैं अब सोच रहा हूँ, इस मोह माया तै दूर हो जाऊँ और आपके गेल हो लूँ, फिर के करूँ? घर आले बालक किसे हैं थोड़े, हैं, कोनी मानदे। कोनी मानदे। मान जाओगे के? ठोकर लग गई। हाँ। आप मान जाए। चलो भगत जी। ठीक सै भगत जी। ठीक सै भाई। हाँ, ठीक है भगत जी। ये बाप चरणां कै हाथ भी को लाण देंदे, के करां आपका हम? इतना बड्डा कोन्या मैं, अक कोए मेरे पैरां कै हाथ लगावै। भगत जी, आप तो साक्षात राम का रूप सो। न्यू कह रहे हैं, जिसके नाम की माला रटै है, वो आदमी उसे बरगा हो जाया करे, संगत का असर हो जाया करे। उसमें और इसमें बहुत अंतर है। उसने आपां बणाए हां, ना कि आपां ने वो। बस भगत जी, इस तरह ज्ञान की बात बता दिया करो, मैं भी न्यू है, अरे इस मार्ग तै भटक रहा हूँ, मार्ग लेना है ना? हाँ। तो कुआं मंदिर में आ जाया कर। जरूर आऊंगा भगत जी मैं। ठीक। प्रदीप। हाँ बाबू। के करे बेटा? किमे ना, यो सामान सुमान उठा के खेत में जाऊँ था एक बार ट्रैक्टर लेके। तो खेत में जा, कॉलेज में कोन जा? कॉलेज में जा लियो बाबू, तो खेत संभालना पड़ेगा, के करां? भाई, के करां तो तू बताओ ना, हैं? वो तो हाथ लावै कोनी, दो दिन होली करना पड़े, बता, के रासे माच रहे हैं, देखण म्हारी जान ने, हैं? यूं काट लिए थे माई बाड़ी बो देंदे लपदने हैं, इब तेरा भी इतना काम बस का कोनी बेटा। तो के करां बाबू, इब संभालना पड़ेगा, इब वो काम का कोन तो किमे न किमे तो करना पड़ेगा इब। एक आधा मजदूर देख ले बेटा, और के करां फिर, हैं? वो तो बाहर कोन गिरा, मैंने देख लिया उसका ढंग। फिर मजदूर भी जद्दे काम करे, जद कोई अपना गेल्या हो ना, जद्दे मजदूर काम करया करे। भाई, मैं चल पड़ूंगा, उड़ै खेत में बैठा रहूंगा, देख, काम तो मेरा बना कोन, बेरा ही में। बस फिर थम कत्ती करोगे इब, संभालण का टाइम म्हारा आ रहा है, थम कत्ती करोगे? अरे तेरी पढ़ाई भी तो खुंडै है बेटा, नू तो देख ले ना, या बीए हो जाए, ना फार्म हो जाए, किते न किते कंपनी में लाग जाए, सारी उम्र हमने पापड़ बांधी होनी है जमींदारां में। सुन गया, आज ताईं ट्रैक्टर की किस्त कोनी पाटी सै, के करां बता, ऊपर तो घर का खर्चा इतना, छोरी हवा पढ़ण लाग रही। के करां, सोची तो नुए थी, मखा पढ़ लिख ल्यां, मखा नौकरी नाकरी मिल जाएगी, पर के करां, घर के हालात देख के छोड़ना पड़ेगा ये। हालात तो कर दिए बेटा उसने, हालात तो ठीक थे, बता, उसके बराबर के देख ले रविंद्र और देख ले, चवन्नी चवन्नी पीछे भाजे हैं, और वो तो घर तै किमे न किमे नुकसान करके आंदा हुआ, दुनिया के भले साथ ध्यान और सीलू मिला था। न्यू बोला तेरे छोरे ने भेजिए, मखा के करा भाई, न्यू बोला खेत में नू देखेगा भाई पानी कितनी बढ़िया, मखा हाँ, हाँ, वो ला लिया जो अच्छी तने। ये वो काम रह गया बता। उसने खुद का घर का किमे ना देखण दियो, नू कह थमने तो वो करया सारा काम, नू कह। नो तेरा छोरा रुक्का हो रहा सै, मखा हो रहा होगा भाई, म्हारा ना का तो जीरो सै, किमे करदा ना धरदा ना। सुन गया, दुखी हो लिए हम तो भाई, कि कौन से कुएं में पड़ां बता, समझा के छिक लिए, बालकां ढाल पढ़ा के देख लिया, हैं, वो बहू सै बेचारी, वो म्हारे कर्मां ने रोवै सै। रोएगी अगली का, के करा अगली भी। जिसका तरारी वो अपना भगवान के चक्कर में पड़ रहा है, ये करे के? अरे तो भगवान के चक्कर में पड़े, भगवान नू थोड़ी मिला करे, हैं? भगवान तो भाई बहुत तपस्या करे जब मिले, नू थोड़ी है। अगले घर ने तो कलेश करवा रखा है, भगवान किधर है, ऊपर इधर है के? ठीक सै, एक दो कहने तै किसी का भला हो गया होगा, वो अपना आप में बिरान के ज्योतिषी बन गया। के बताऊं भाई, मैं तो दुखी हो लिया। तो के करां अब, म्हारे बस की कोना, थारी ना मानता, तो म्हारी के मानना का, हम के कहां? किसे को नहीं मानना वो, वो तो राम ऊपर तै उतर के आ जाता तो भी कोनी मानना म्हारी बात तो। सुन गया? ठीक सै ना? ये तो फिर नू है, मखा इब तो खेत क्यार का मखा मैं संभाल लूंगा, ठीक रहूंगा। इब के करां, सारे नू कहण लागे भाई घर में तो रोज की लड़ाई लड़ाई, इब इस चक्कर में पढ़ा ना जांदा, करा के, घर के हालात देख के कोन्या पढ़ा जांदा। उसके पीछे पीछे कित हांडां भाई, कित टोह के ल्याऊं बोल उसने, हैं? आदमी को ठौड़ ठिकाणा हो, एक जगह बेरा हो, उड़ै पावैगा, उसका तो मुंह उठ जाए, उन्ने चलते हैं वो, बता। अगले नै घर की चिंता ना, बाहर की चिंता ना, लेण की चिंता ना, देण की चिंता ना, बस राम राम, राम राम। अरे राम राम जप ले, हम कौन से नाटां हां, काम करी जा, राम राम जपी जा। बाबू। हाँ पूजा। आड़े आ रही हूँ, मैं घर नै टोहूं थी। कित को बड़ा बेटा, घर में भी जी कोनी लागै मेरा तो, के करूँ मैं, कित जाऊँ? ये भी छोरा कहता खेत में कुलदीप, बता के करूँ मैं? और मन्ने कितने दिन हो गए कहंदी नै, मेरी फीस भरनी है। बेटा, मन्ने दिखे सै तेरी फीस भरनी है, फीस तो भाई की भी भरनी थी, पेपर आवैंगे इब, पीसे ओळ सोळ करूंगा मैं। ऊपर तो भैया बुआई आ रही है, खाद बीज लेणा पड़ा सारा। फिर बाबू कॉलेज में एंट्री कोन देवेंगे, लास्ट डेट आ गई काल की। ठीक सै बेटा, मेरे बैंक में पेंशन आ रही है मेरी, किमे तो वा कढ़वाई ल्याऊंगा, और किमे तेरी माँ बाप धोरै पड़े होंगे, अपने ले जी। कितने रुपये की जरूरत पड़ेगी बे? 7000 भरनी। 7000 रुपये? तो 7000 तो बेटा म्हारे दोनों की पेंशन मिले तो भी इकट्ठे कोनी हो इतने तो। फिर बाबू ये तो भरने पड़ेंगे, 6 महीना में एक बार भरना। चल मैं करूँगा ओळ सोळ बेटा, तू तेरी पढ़ाई नै राख यार, इसकी तो देखी जाएगी। और के, कोई ना, तू पढ़ ले, मैं तो अपने खेत क्यारे संभाल लूँ। भाई किसी बात करण लाग रहा, फाइनल आ रहा है, अर इब छोड़ देगा तो के फायदा होया फिर तेरी पढ़ाई का? तो के करां बे, तेरी फीस ना होंदी तो फिर मेरी कित तै करेंगे? तन्ने बाबू पे भरोसा है ना, अपने आप कर देगा। अरे फीस की तो चिंता ना करे बेटा तू, ऐसा अपना पल्ला कोनी मर रहा, किते न किते ल्याऊंगा ओळ सोळ करके। लेकिन बेबे खेत भी बोणे हैं ऊपर तै ही, यो के करे बता, खेत में नहीं जाएगा तो खाओगे के? ये मुश्किल हो जाएगी आगे। किमे तो करना पड़ेगा। बाबू, एक बात और, चाहे तो मेरी भाभी नै उसके घरां भेज दो तलाक तलूक दुआ के नै, अर चाहे उस लाल नै समझा ल्यो, न्यू रोज की कलेश कोनी देखी जाए। पूजा, तू तो न्यू सोचे है बाबू कहंदा ए कोनी किमे। अब बेटा कितना समझा लिया, पत्थरकार हो ना, पत्थर में भी अकल आ जाए, इतनी तो समझाया पाछै माँ बाप नै। दुनिया नै बेरा ना के उस पे भरोसा कर राख्या है। आदमी आदमी न्यू कह, तेरा छोरा तो भगत सै, भगवान का रूप सै। अरे मैं भगवान का रूप सै, हमने बेरा जिसा म्हारा रूप सै घर में। फिर बाबू न्यू देख ले, मेरी भाभी कति दुखी हो ली, रोज देखूं ना रोणे डूंडरे ये चालते रहे। काल मैंने रोटियां की कही, इतनी छो में आई, उसका गुस्सा ही अपणे पै तारण लागी, न्यू बोली अपने बना लो और खा लो। कोई बात नहीं, चौधरी तै मन्ने करी थी बात, उन्नै बोल्या जी मैं आऊंगा और उन्नै बुला लियो, समझा के जाऊंगा मैं। मैं बोल्या जी म्हारा तो ना समझता, तम समझाई देख लो, के बेरा उसके दिमाग में बात आ जाए कोई। तो बाबू तमने बेरा है ना, वो कोनी मानदा किसे की, एक नै तो समझणा ही पड़ेगा, चाहे तो भाभी नै चाहे भाई नै। और के, न्यू रोज रोज के रोळा तै काम थोड़ी ना भाभी चलेगा। कितने दिन सबर करेगी भाई, न्यू बता दे नै। बाबू, ब्याह करना जरूरी था के? ए, मैं रोया था तेरी माँ नै, मैं ना फूके इसने, इसके लक्षण शुरू तै दिखे थे जब तो मन्ने। सारे कह्या करते, वो चाचा भी न्यू बोल्या, रहण दो तम इसका ब्याह करण नै, ये आगे नै देख लियो, फिर बोओगे तो काटने भी पड़ेंगे। उस टाइम सोची तो कोना इन्नै, उस टाइम तो न्यू दिखा था, ले बहू आ जाए घर नै। भाई सब ये सोचे माँ बाप बेटा, तेरी कोन सोचते के, पूजा की कोन सोचते? तो सोचा तो बाबू, न्यू तो देखे। तेरा छोरा काम का कोनी, सारी हाण बाहर नै रहवै और परथावा करवा दिया तन्ने। अरे हमने के बेरा था माँ, के बेरा बहू आया बस सुधर जाएगा, हमने के बेरा न्यू नंगड़ का नंगड़ रहेगा। पहला सुधरया तो वो इब सुधर जाएगा के? तन्ने बेरा है, पहला तो एक आधा दिन आ भी जाया करता घर, अर इब घरां ए कोन बड़दा। ये बता कित टोहवां उसने बता, या बहू रोई जा है घर में, मैं जाण नै जी कोनी करे। गाम का मंदिर में जावां तो न्यू कह दे फलाणी जगह जा रहा है, ओड़ै जावां तो न्यू कह दे ओड़ै जा रहा है, कित कित टोहवेगा उसने। ये तो पक्का भगत हो रहा है, कदे किसे घर नै, कदे किसे घर नै, इब के उन्नै ठाली छोड़ है। कोई कोन छोड़। अरे किमे तो घर तक और आण लागे न्यू ले, वो आमीन भगत बताया, ले बता, हैं? बाबू परसों अड्डे पे चार जने खड़े थे, मेरे पाछे पाछे नहीं हो लिए। आओगे बेटा, वो तो कहेंगे, अगले काम ही सा कर रखे है, बता, हम के करां बता उसमें। बाबू, तू उसने समझा ले, पाणी घणा सर तै ऊपर जा लिया। ठीक सै बेटा, तू न्यू कर खेत कान जाया भाई। बाबू, मैं खेत जरूरत पड़े तो मन्ने बता दिए, ठीक सै ना? ना, ठीक सै, कोई ना। और पूजा, तू चल बेटा, मैं पीसे ल्याई दूंगा, ठीक सै ना? ठीक है बाबू। हेलो। हेलो। लाडो। कड़े की लाडो, मर जाएंगी ना जब आइए मेरी देहली पे। ए न्यू कुकर बोलण लाग रही तू? के तन्ने बेरा ए कोनी क्याहें का? क्याहें का बेरा कोनी? अरे मन्ने के बेरा हो था? भाई मेरा कति जीना हराम हो गया। पहले तो तू चुप हो, अर मैं तो जो बात है ना साफ साफ बता। ना भाई, अड़े ब्याही थी कि मैं बेची थी, जो थम फोन करके न्यू ए ना पूछते, मरा है कि जीवा है, कौन सी कूण में पड़ी म्हारी बेबे। ये तो फिर फोन माँ मिला ले थी, भाभी मिला ले है बड़नी। तेरा कोई फर्ज कोनी बनता। तो बेबे न्यू बता, देख, काम करूँ हूँ, बाहर भीतर आणा जाणा है। अरे के 5 मिनट का टेम ना काढ सकदा अपणी भाण खातर तू? अच्छा ठीक है बेबे, तू बता, के बात होगी? अरे वो मोड्डा बणी हांडै है, 24 घंटे बस एक ए माला रटी जा, राम राम राम। उसनै नू कोनी देखदा, घर में उसकी लुगाई भी सै, उसका परिवार भी सै। आए, वो तो उसका काम सै। अरे के काम होया रे, दुनिया नै फद्दू बनाण लाग रहा है, कमा के कोनी खाया जांदा। आए, थारे घर में चक्कर तो घणे लोग काटी जाए, फद्दू क्यों बनाऊं? हमनै बेरा ना फद्दू बनावै सै, मैं जाणू हूँ, मन्नै बेरा उसका। अच्छा, ठीक है, कोई बात कोनी, मौसी सै तो ले मेरी बात करवा दे। कोनी आड़ै कोई, सारे बाहर नै जा रहे सै, आड़ै मन्नै छोड़ के जा रहे सै नरक में एकली नै, घुट घुट के मर जाएंगे एक दिन। तू नू ना बोलै, ठीक सै, थप्पड़ लागेंगे तेरे। नू ना बोलूं तो और के करूं? को मैं मरण की ना, को मैं जीण की ना, बीच बिचाळै फंस रही सूं। ठीक सै, कोई बात कोनी, बात करांगे उनते भी। कर लिए भाई, ना मेरा मरी का मुंह देखेगा, बता दी तेरे तै। ए, चुप हो जा। अरे आ जाइए। लाडो तू। आ जाइए एक दिन। हाँ, आ जाऊंगा मैं, कोई बात कोनी, टेम काढ के नै आऊंगा मैं। ठीक है, तू ना राजी खुशी रह, अगर के बात हो तो बता दिया कर, तेरे भाई जी वहीं पे। ले भाई, बता दी मन्नै तो थारे तै बात, इब देख लियो थम। ठीक सै, और तू ना किसे की गैल घुलेगी नहीं। हाँ, मैं ही घुलू हूँ, मेरे सींग लाग रहे हैं, मैं मारती फिरूँ सबकै, सबनै मेरी ए कमी दिखै है। देख, मेरा भाई होकर तू भी किसी बात करण लाग रहा है। मैं मजाक करूँ था, मैं नू समझा के तू गुस्सा गुस्सा में कदे किसे तै किमे कह दे, इस मारी कहूँ था बेबे। अरे मैं चाहे किमे कहूँ अर चाहे ना कहूँ, किमे फर्क ना पड़ता भाई, सबनै अपनी चलाणी सै। मेरा दुख किसे नै दिखता है कोनी। क्या पता दिखता, मौसी भी तो मेरी बढ़िया है, मौसा भी है, अर ननद रही, तेरे देवर रहे। सब बेटे की मेर में टूटै सै, सब नू कहैं सै समझ जाएगा, समझ जाएगा, कद समझ जाएगा? ठीक है, कोई बात कोनी, ले करांगे बात, ठीक है। नू थोड़ी ना होया करे कि भाई ले भगती में सै तो घर परिवार नै छोड़ देवे, थोड़ा बहुत तो ध्यान देना वो राम नू कोनी कहंदा अक 24 घंटे थम मेरी ए माला रटो, पहला परिवार होया करे, बाद में दूसरे काम होया करे। हाँ, या तो सही भाई, कोई बात कोनी। ठीक है, और मैं आऊंगा, है? ठीक सै। हाँ, ध्यान रखिए अपना। ठीक सै भाई। ठीक। के ध्यान राखूं? बेरा ना बेमाता नै मेरे कर्मां में के लिख्या था, हैं? सारे उल्टे मन्नै चाबणे लिख राखे थे। न्यू कहूं थी, मखा ले बेटी हो गया पूरा, मखा थे द्यांगे इसनै। बोला रहण दे, 2-4 दिन, हफ्ता 10 दिन में थे ल्यांगे। देखे सारे गोसे भीज गए, क्या कहते लागेंगे सूखण। ताई। हाँ बेटी। के करण लाग रही है? ए, के करूं थी बेटी, उरे नै आई थी, देखिए। ओहो। ना तो आ छोरी मानी अर ना वो, बोला 10-5 दिन रुक जा, आले सीले लाग रहे, बोला सारे सूख जाएंगे। देखिए रात नै कितना बरस गया, सारा बिटोड़ा भीज गया। इब इसमें न्यू नी बेरा कितने दिन लागेंगे, कद थेया जागा यो। ताई, तो नुकसान ए हो गया, देखिए सारी कसूते नै आंधी आई है। कसूता बेघण हो रहा बेटी, तो और बरस्या भी घणा है। और कित ओड़ जा रही थी? कित ना, मैं थारे कानी आई थी, घर नै पाए कोनी, मैं घर नै देख आऊं, घर नै पाऊंगी। वा होगी बहू घरां, लौट री होगी। ना, बेबे भी ना दिखी मन्नै तो। वा कॉलेज में जा रही थी बेटी। अच्छा। आए प्रीति, न्यू बता। के? एक आधी बार तना मधु जा कर तेरे धोरै? कित? आंदी कोनी तो कई दिन हो गए। बेटी, तेरे धोरै आ जाए या फिर तू आ जा कर एक आधी बै, उन्नै थोड़ी बहुत समझा दिया कर। देख, थाम तो आण दमाणी हो बेटी, हैं? इब करे तो वा भी कहवै तो साची है, पर के करूं बेटी, मैं मजबूर हूँ। ताई, जी दुखी हो रहा है उसका? घणा हो रहा है, मैं समझूं बेटी, मैं भी तो एक औरत हूँ। दो दिन पहले आई थी, कसूती रोवै थी, बोली, "प्रीति, मैं तो किते मर जाऊं ना तो ही ठीक सै।" ए बेटी, उसकी धीर धोक बंधवाई है, न्यू कह मरे तै काम ना चाल्या करता। अर बेटी, मैं तो इतनी कोशिश कर रही हूँ छोरा नै अक इस भगताई नै छोड़ के अर अपनी गृहस्थी में बड़ जा, पर इसका तो लोवै धोरै नी। हैं? कई दिन एक स्याणा बताया था, उड़ै भी होके आई थी, वो न्यू बोला, "इसका कुछ कोनी हो सकदा।" न्यू बोला, "ये तो बड़ गया।" कौन करे? न्यू बोला, "जब तेरे घर में खुद स्याणा रहा, तू औरां धोरै हांडण लाग रही, देख दे।" न्यू बता दिया, न्यू बोला, "यो गृहस्थी में बड़ना बहुत मुश्किल बात है।" सही कह ताई, अर वाए बात है, छो छो में किमे सोचेगी, घर खराब हो जाएगा। ए बेटी, इसे की तो चिंता रहे है दिन रात, हैं? कदे कुछ कर ना ले, कदे घरां ना चली जा। पाछै चली गई थी, 3 महीने में मुश्किल तै ले आए थे। मैं अर तेरा ताऊ जाकर नै, नाट गई थी। इसकी माँ नू बोली, मैं कोन्या घालूं, के करेगी मेरी बेटी, इसी आड़ै अर इसी उड़ै। हैं? अर ताई, एक बात और बताऊं, थारली बरगी बहू भी कोनी किसे कै, बहुत अच्छी है बेचारी। ए बहू तो अच्छी है, अर अच्छा तो मेरा छोरा भी है, पर इनकी तो ये बात सै, बात दूसरे ढाल बिगड़ रही है। हैं? तन्नै तो घणी बेरा हो ताई ताऊ की। किसकी? आमीन की। बेटी, मेर नू बता जाम राख्या, तोड़ के क्यूकर बगाऊं? यू तो छोटा सा ही लाग गया था जोत बत्ती करण, मन्नै के नू बेरा था अक धीरे धीरे करता करता यू इसा हो जा, गृहस्थी तै दूर हो जा। ताई, नू चाहे किमे कह लो, लेकिन ताऊ जो कहवै है ना, सच्ची बतावै कती। दो दिन पहले घर नै आए थे अर मेरी बेबे बीमार हो रही थी, डॉक्टर के बस की कोनी थी, लेकिन ताऊ ने मिनट में ठीक कर दी। अर इब जमा ओके हो रही है। मानूं बेटी, भक्ति में शक्ति है, पर मैं न्यू कहूँ, एक पोता मन्नै भी दे दे, खिलाण नै हो जागा और उस बहू का भी जी लाग्या रहेगा। पर गाडण जोगा मानता ही नहीं, सुणाई ए नहीं करता इस बात की। ताई, इब चाहे तम किमे कहो, लेकिन इब वे भक्ति में पड़ गए तो पड़ ए गए, इब उन पे गृहस्थी किमे ना होवे। के करूं बेटी, टेंशन में दिन रात रहूं, न्यू ए तेरा ताऊ रहवै है। म्हारा तो सारा ए कुणबा टेंशन में घल रह्या है इसे बात नै लेकै नै। जै या बहू चली गई नी, तो नू सोच ले, अब मेरा तो छोटा भी ब्याहणा मुश्किल हो जाएगा मन्नै। हैं? के करां ताई, किमे समझ ही कोनी आ रहा। मैं तो उसका देख के घणी रोऊं, मेरा भी जी दुखी हो जा है। बेटी, जी दुखी तो मेरा भी भतेरा हो है, हैं, रात का बेरा ना, दिन का बेरा ना। वो तो उसनै वो बात सै वा, किसा ए पहर ल्यो, किसा ए ओढ़ ल्यो, हैं, लुगाई नै के चाह्या करै, अक बे उसका आदमी देखै, नू कहै सुथरी लागै है, वो उसका नी लखांदा तक नी, तो बेटी रोवेगी और के करेगी वा? हैं? बेशक हम कितनी धीर बंधा ल्यां, म्हारा में अर उसमें तो फर्क सै अक नहीं है? ताई, फर्क तो सै, बेचारी रोई जा है अर काम करी जा है, उसे नै बेरा उसके ऊपर के बीत रही है। उसका हौसला ए कोन्या माड़ा भी। समझूं बेटी। तेरे कानी आवै ना तो तू समझाइए प्रीति। नू कह बेबे, हौसला रख्या कर, नहा धो के सुथरे ढाल सिंगर डोर कर रह्या कर, हांस्या बोल्या कर, अर टेम पर रोटी खाया कर, नू कह सारा काम परमात्मा ठीक कर देगा। ठीक सै ताई, समझाऊंगी बेबे नै मैं। इब कई बार मैं कहूँ हूँ, फेर वाए बात आ जा है, अक तन्नै तो पोता चाहिए, हैं? भले मैं के धरती में तै काढ़ के द्यूंगी पोता। ताई, वा भी सही कह है, बेचारी किमे भी गलत ना कहती वा। खुद मन्नै शर्म आण लाग जाए फेर। मखा बात तो या साची कहे, मैं तो बेटी बाहर लिकड़ जाऊँ, के जवाब द्यूँ उस बात का? कोई ना ताई, छोड़। अच्छा, मैं नू कहूँ थी, मेरली माँ का फोन आ रहा था। अर बुलावै थी कि तेरी ताई नै कह दिए आ जाइए घर कानी। ठीक सै, आऊंगी बेटी, टेम सा काढ़ के ना। ठीक सै ताई, मैं चालूं हूँ, कई बार होगी। ठीक सै, चाल घर कानी चालिए, चाय पाणी पीजिए। ना ताई, फेर आऊंगी, इब तो काम कुम करूंगी, वार होगी। थोड़ी मधु नै समझा दिए बेटी। ठीक सै ताई, इब जाऊं तो उस कानी जाऊं। हाँ चल, मैं भी चालूं हूँ फेर। आ जाओ ताई, सारे गोसे आले हो गए तो। बोलो राम राम राम, बोलो राम राम राम। बाबू, राम राम। हो री तेरी राम राम। बाबू, किसी बात करण रहे हो? राम का नाम लेणा के पाप थोड़ी सै। म्हारी जान नै क्यों साके कर राखे भाई? जान नै साके? हैं? के हो गया? के हो गया? तन्नै बेरा है कोनी? बाबू, जै मन्नै बेरा होंदा तो मैं थमनै क्यां नै बूझूं है? भाई, किमे ना धरे इस भक्ति में, अपणा काम तै काम कर ले। हैं? वो सिल्लू मिल्या था परसों। सिल्लू मिला था? हाँ। के बात, के हो गया? न्यू बोला, उस भगत जी नै म्हारे खेत में ले जांगा, पाणी दिखाऊंगा कि ठीक सै हम। मैं इसा वैज्ञानिक ला लिया के तन्नै, वो घर का तो संभाल भी ना करता, क्या वैज्ञानिक हो गया माँ हो? तो बाबू, वैज्ञानिक थोड़ी सूं, मैं तो राम का भगत सूं, बस अपणा भक्ति में ध्यान राखूं। अर जिसी मेरे मन में आवै को बूझे तो मैं उसी उसनै बात बता दूं हूँ। अच्छा। भाई, या बात सै। इतना बड़ा भगत हो गया तू, घर की सुध लेणी नहीं, 2 दिन में बड़्या घर नै। बाबू, तो बाहर जा रहे थे हम। तो बाहर तू जा रहा था, नू तो बता दे, मुंह फूक के कित जा रहा है? मैं कित तो नांदूं तन्नै गेल गेल। ये तो अगले महीने तो मैं एक महीने ना आऊं घर नै। क्यों? अयोध्या जाऊंगा। ए भगवान, के करके छोड़ा है भाई, नू बता दे तू मन्नै। बसण देगा कि नहीं बसण दे? तो बाबू किधर लिकड़ जाऊं काला मुंह करके? वो छोरा छोटला तो खेत में गया ट्रैक्टर जोत की, हैं? घर का काम नुक्का नू पड़ा, खेत का नुक्का नू पड़ा सै। छोरी की न्यारी पढ़ाई चलण लाग रही सै, उसनै पीसे चाहिए, कि तो छोरे नै पढ़ाई बीच में छोड़ दी, तो उसका रास्ता हो रहा है। थम नू बताओ ना, थमनै पीसे चाहिए, पीसे मिल जाएंगे। हाँ, कित तै ल्यावां? पीपल के पत्ते ये तोड़ के ल्या दे, ले बाबू, ले ले। बाबू। बिना कमाए कित तै कोनी आवै। बहम मत रहे हो इस बात का। तो उसनै देणा है ना, तो वो किसे बहाने भी दे सकै। कौन सा बहाना, मन्नै बता दे, ले मैं कर लूंगा बहाना, आ जा मेरे तो नोट। वा उसकी माया है, वो किस बहाने रुपये पहुंचावै है, तेरे मेरे हाथ में कोन्या। अरे तू कुलछणा क्यों पैदा होया था मेरे घर में? मेरे न्यू समझ में नहीं आती। हैं? के कर्म कर राखे थे मन्ने खोटे जो तू घर में पैदा होया मेरे? बाबू, खोटे नहीं, थमने अच्छे कर्म कर राखे थे, सो मैं थारे पैदा हो गया। हाँ, घणा समझदार हो गया ना। बाप की सुणे ना, माँ की सुणे ना, और बहू की सुणे ना। सुणना आ गया रे। देख, मैं सुण्या करूँ मतलब की बात बस, बेमतलब की बात मैं नहीं सुणूंगा। तू कौन सी बेमतलब की करी सै हमने, न्यू तो बता दे। ये कई बात थम बेमतलब की कह दो, भक्ति ने छोड़ दे, गृहस्थी में आ जा। हम न्यू ना कहंदे भक्ति ने छोड़ दे तू, चार चार दिन घर ते बाहर रह ना, यो छोड़ दे तू, बस घर ने रह कर, दोनों टाइम राम का नाम ले ले, हम कती नहीं नाटां भाई। तो बाबू जाणा भी पड़ सके है, कोई संगत आ जाए तो उनके लिए चल्या भी जावां। हाँ। और घर वाली संगत छोड़ दे, हैं? अरे बाबराणी जाई आ रही तेरे सिर पे बैठी, हैं? थोड़ी बहुत तो शर्म आ ले, थोड़ी बहुत तो शर्म कर ले, थोड़ी बहुत। तो बिराणी जाई आ रही, उसने टेम पर चीज नहीं मिलती हो तो बताओ। अरे चीज तो सारी टेम पर हम पुगाण लाग रहे थे जी, म्हारे तो है, लेकिन सब किमे चाहिए ना, घर में धणी भी चाहिए सै। तो घर में धणी आ रहा हूँ, 2 दिन में, 3 दिन में आण लाग रहा हूँ भाई, न्यू रोज भी आ जाऊँ। भाई बहुत हो ली है, देख मैं तो हो लिया दुखी, कह तो मैं किते लिकड़ जा, हाथ जोड़ूं तेरे। बाबू, के कर रहे हो? भाई के कर रहे हैं, देख ले के कर रहे हैं। हाँ, ईब लिकड़्या है, ईब बेरा ना कित बिल में तै लिकड़्या है, 3 दिन हो लिए ने। ले बाबू, ये खेत में तै आऊं था, ये 20,000 रुपये तो पड़े थे, बेरा कोनी किसके हैं। 20,000 रुपये पड़े थे? और खेत में तै आऊं था, रास्ते में पड़े थे। बाबू, यो हो बहाना। भाई, किसी गरीब के पड़ गए होंगे, दे, हांडै था बेचारा। किसके पड़े थे? ये किसे के कोनी पड़े, ये अपने। हे लक्ष्मी माता, तू ही कृपा कर ले, इसके तो समझ में कोनी आवे। ले बेटा, तेरी मम्मी ने दे दिए ये। अरे इनमें तै प्रसाद बंटवा दिए बाबा का जरूर, ठीक है ना? हैं? हाँ। बाबा का प्रसाद? पीसे रुपये पाए सारे, थोड़ी बरतांगे, थोड़ा बहुत तो खर्चा करांगे। किमें घणे नहीं खर्च कर दिए थम 10-20 रुपये? तो कितने खर्च करवाऊंगा? हैं? मैं तो न्यू कहूँ 1 रुपये भी खर्च ना करो, छोरी की फीस भरनी है, भरो। तो खर्च तो होएगा, फीस भरां तो खर्चा कोनी होगा? फीस भरनी है, थम भगवान के नाम पे 1 रुपया ना लगाओ। मैं सूं बस, मैं उसकी भक्ति करने लाग रहा हूँ ना, वाए बहुत सै। मेरा ना भाई, मेरे तो समझ में आंदी के चमत्कार हो है ना, तो 1 रुपया कोन था घर ने, आज भगवान ने भेज दिए, बेरा ना किसके कर्म ते भेजे भाई। यो सब अपणा नसीबां का खेल है बाबू। चल ठीक सै, तू रोटी पाणी खाओ कि टेम पर नहीं खांदा, न्यू तो बता दे, न्यू हांडी जा बाबा के लिए। बाबू, मैं रोटी ना खाया करता। ठीक सै, एक बार सिल्लू कान जाइए फिर तू, बुलावै था तन्ने वो जरूर। हाँ, सिल्लू तो जरूर जाके आऊंगा। ठीक सै। ठीक सै, तो परणा भी रह गया मेरा तो। कि छोड़ा परणा, यो मेरे ला ले ले। ना, यो मेरा कोई काम कोनी। बेरा ना भाई, ये जादू मंत्र करके आया, भगवान जाणे, परमात्मा। मधु, के करे बेटा? के करूँ थी माँ, काम करूँ हूँ, रोटी खाऊँ हूँ, सो जाऊँ सूं, फेर सबेरे उठती है, फेर लाग जाऊँ। इब रह भी के रह्या है किमे करण नै। न्यू क्यों बोल रहा है बेटी? तू बता दे माँ, मैं तो उस बड़ बोल लूंगी। बता के बोलूं? मैं तो न्यू कहूँ हूँ, अक नहा धो के ना, खा पी के, सिंगर डोर कर रहा कर, सूतरे ढाला सूं सूं रहा कर। किस खातर रहूं सिंगर के? बेटी, तेरै सारी चीज सै, के चीज कोनी? नाम नाम की मेरे सारी चीज। ठीक। न्यू क्यों बोला? मैं दोनों का करा, 12 साल में बेटी कुरड़ी के भी बोहड़ है, मैं ला मेरी ना बावड़े, मन्ने देख लिया ढंग, मेरी ना बावड़े कदे भी, मेरी तो भी हाड़ तै मर जाएंगी ना, पैंडा छूट जाएगा मैं, जब अगला जन्म में कोई भरतार मिलेगा मन्ने इसा, जब बावड़ेगी मेरी तो। बेटी, तू नू ना सोचे अक माँ निचली बैठी है, के बेरा कै आदमियां धोरै जा ली मैं न्यू, अक भई छोरा का इलाज करवा ल्यूं, मखा अपणा न्यू तो मोह ममता छूट के इलाज माँ, इन बाब्यां के सेवड़्यां के हांडे तै इलाज कोनी होवे, इलाज होगा जब अपणा मन ने टिकाओगा। फिर वो मन ने टिकाण खातर जाऊं हूँ मैं, स्याण्यां के जाऊं मैं, पतरे पातरे दिखा के आऊं हूँ, जोतसी धोरै गई थी कई दिन होए, हैं, मखा हो सकै इसकी कुंडली में कुछ हो, अर हम सोच कुछ रहे हो, हैं, फिर कोई राह घाट घाल लेगा बेटी, तू सारी हाण नू ना रहा कर मायूस। मायूस होण के तो माँ काम ए हो रहे सै, खुशी नाम की चीज तो कोनी मेरी जिंदगी में। बेटी, ऊपरले पर भरोसा कर, तेरी भी बोहड़ेगी। भरोसा करूं मैं, कोई कोनी मेरी गैल, ना तो जन्म देणी है अर ना वो ऊपर आला, अपणे दिन काटण लाग रही हूँ बस। बेटी, हम तेरे गेल्यां खड़े हैं सारे दोनों, तेरे घर के भी, राम भी। न्यू बता, हमने तू भुंडी लागे है? ए मधु, इसी बात क्यों करया करे बेटी तू? चल, तेरे एक आधा सूट पड़वा के ल्याऊंगी, बढ़िया बढ़िया सूट। ना, ना, मन्ने कोनी पड़वाणे सूट साट। ले जा अपनी छोरी ने, उसे ते दवा ल्या। अर छोरी ने क्यों ले जा, अपने बेटा ने लेके जा, उके वो लाल लत्ते खराब हो लिए होंगे, एक जोड़ी में हांडी जा, उसते दवा के ल्या। उसने तो बेटी पहरण का बेरा ना, उसने खाण का बेरा ना, और न्यू ना बेरा कुण सी धुन मांडै, मैं पागल कर दी छोरे ने। बेटी, मन्ने रात ने नींद नी आंदी थारी सोच में। दूसरे ने तो मैं जिब ब्याहूं, अकेले एक ने पूर ना पाड़ी। मैं घोड़े बेच के सोऊं माँ, तन्ने तो नींद ना आती, मैं काढूं अपनी नींद। बेटी, इस्से बात की तो टेंशन सै, अक तू सोंदी कोन्या, अर दिन में भी तेरा उचाटी रह है, ज्यां तो मन्ने नींद कोनी आंदी। तो माँ, यो टेम तो इब न्यू ए कटेगा। ना बेटी, थोड़े दिन और शांति राख ले। एक ना हाँ भरी है बामण ने, न्यू कह था अक मैं कुछ करणा धरणा बताऊंगा पितर प्यातरां का, our new बोला राम हो जाएगा, ये छोरा कर अपनी गृहस्थी में बड़ जाएगा ये दोबारा। चलो देखांगे। न्यू कह था, कती तो छोड़े कोनी, पर न्यू है अक जो गरीब कती आंधा हो के ना चाल रहा ना, उस ते पीछा छूट जाएगा थारा, भले अपने घर में भी ध्यान देगा यो। उसने नू कोनी दिखदा, सवासण बण बैठी सै घर में, वा भी ब्याहणी थ्याणी सै। बेटी, उस खातर तो हम बैठे हाँ, जिसका ध्यान देना चाहिए उसे का नहीं देंदा, हैं? तो और के बारे में तो जिब सोचेगा। नहीं माँ, मेरे कर्मां में क्यों लिखा गया था ये सब? बेटी, जोड़ी ऊपरला बनावे है, माँ बाप सिर्फ कोशिश कर सके है मधु। इसे मॉडर्न गैल जोड़ी बनानी थी उसकी, मैं क्या था फंस गया अड़ै। मॉडर्न होंदी तो फिर ब्याह क्यां ना कराया वो? ए नाट्या तो यू भी था गाडण जोगा, मन्ने नू ना बेरा, मखा ले हरेक बालक नाट्या करे, मैं पहला तो यू हांड्या करदा, मन्ने के नू बेरा था, अक यू कती ए जोगिया बन गया, हैं? अक इसका घर का इन तक कती आंख मीच लेगा यू। अपना ढूंढ ना देखदा ना, यो पढ़न न हो रहा, इसने यो भी बनाना सै, अंडे दाने मांगदा। काम तो बेटी सारे करने हैं। हैं, और ऊपर तै न्यू कहेगा, फलानी जगह इतने बाबे आ रहे हैं, उनकी रोटी बना दियो, उड़ै चंदा देना है, न्यू करना है। जणू आड़ै नाज गिरवावै वो 6 महीने में। इब गाम में हांडै था बंदा, बोला, इतने इतने गेहूं ठाए हैं, फलाना कहते इतने दकड़। मखा, तू तेरे घर में अनाज की बोरी गेरेगा कोई? मिस्त्री भी ना आया, फोन भी करके देख लिया। ले चाचा, ले दिया पाइप यो भी। अरे पाइप तो ले दिया, वो मिस्त्री तो कोनी आंदा। के कहे मिस्त्री? कि मैंने फोन भी करया था, बोले, आऊं सूं, आऊं सूं। तो चाचा कालिए ने कह दे यार, वो कर दे यार बोर। और वो भी देख, आए भी न बोर कराना पड़ा था मैंने, चार बोर हो ली तेरे खेत में। भाई मैं तो दुखी हो लिया इससे, के करूं? और के अंदर खर्चा खर्चा लग है, जड़ै भी पानी काढो कति खारा पाओ है। अरे सोची तो न्यू थी, मां उरे ट्यूबवेल लग जाए ना, तो ये 4 किल्ले का टुकड़ा है यो। हाँ। यो सारा काम एक साथ दब जावा एक ट्यूबवेल पर। वो तो था, फिर तामे तो परले खेत में करया, उड़ै भी खारा पानी लिकड़या। इस खेती तो कदी छालनी बना दी तामे। पानी भी नहीं सदा कोनी, तने भी इस बात का रोला तो यो है। तो चाचा, खेती तो पानी तै पकेगी, न्यू बातां थोड़ी पक्या करे। भाई मेरे इसी जी माँ है, एक बार उरे और करके देख लिया। कर ले चाचा ले। और तो के इलाज? कोई दिक्कत ना है। तो खेती हुई। वो क्या करना है? इंसान का काम हो कर्म करना। हाँ। अपना काम है कर्म करना। बिल्कुल। देना तो उसने है। ओहो, भगत जी, प्रणाम। भाई, फिर तो उस दिन पता है मैंने। लो, भगत जी आ गए। ये तो देख लीजिए, आड़ै मीठा पानी निकलेगा पक्का। के सोचण लगे भगत जी? क्यों ना, चाचा? बोर आड़ै नहीं, बोर उड़ै होगा। अरे उड़ै तो करे आए था इबे, उठै तै तो काढे हैं पाइप। और वो इब परसों बूरया है हमने तो। खारा पानी लिकड़या उठै। बस थोड़ा फर्क छोड़ दिया था हमने, मेरी आने की जरूरत भी ना पड़े। किसी बात करे तू, हम तो उरे ने छान करी है धरती। इब आखिरी में सोची थी, मान ले उरे और करके देख लिया। आड़ै पानी है कोनी। हैं? भगत जी, खेत तो एक के है यो। खेत तो एक के हो गया। खेत एक के है। अच्छा। मन्ने बेरा है। लेकिन आड़ै पानी कोनी। चाचा। भाई, मेरे तो समझ में नहीं। कोई ना, एक काम कर। के? आड़ै की बजाय दोबारा उड़ै बोर कर ले तू। अरे दोबारा इब तन्ने बेरा कोनी के, इब कोनी करया था के उड़ै, कोनी। चाचा, मान मेरी बात, भगत जी कहण लाग रहे हैं ना, तो इनकी वाणी हमेशा सत्य हुई है। अरे वाणी तो सत्य हो, लेकिन उठै तो आपने करके देख लिया। तो कोई ना, एक बार और करके देख ले। हाँ, न्यू बताओ, खर्चा तो लागना है अपने, चाहे आड़ै बोर कर, चाहे दोबारा उड़ै कर। अरे खर्चा तो लागना, पर उठै आला तो खर्चा ही लगा लिया आप ही ने। तो कोई ना, इस बोर का खर्चा है ना, मैं दे दूंगा, जे खारा पानी लिकड़ के आया तो। किसी बात करे तू, तै दे दे, तेरा मेरा कोई न्यारा है? हाँ तो चाचा आ जा एक मिनट। किस भगत जी, बताइयो। ठीक सै, ले, म्हारे गोलदारा हम बना दूं थोड़ा। अरे उरे तो करया था यो, उरे। अरे चाचा, फिर क्या दिक्कत होगी तो? भगत जी कहण लाग रहे हैं ना, सही कहण लाग रहे हैं। जे मेरे पे विश्वास करता हो, मेरा बाबू कहता, बोले, तेरा चाचा सिल्लू आया था। अरे गया तो था, पर तू आया तो कोनी, मैं के करूं? मैं बाहर जा रहा था। हाँ, जे देख, मेरी बात सुन, जे मेरे पे विश्वास करता हो, तो आड़ा बोर करवा ले, नहीं तेरी मर्जी है, तेरा किल्ला सै तो तू कित्ते बोर करवा ले, पाणी खारा पाणा। भाई, विश्वास करां थे जिब तो तेरे धोरै गया था मैं। हाँ, तो फिर विश्वास है ना इन पे, तो वैसे ले जो कहूँ डाल करो फिर अपने। चलो ठीक सै, न्यू कर रविंद्र। हाँ। वो मिस्त्री धोरै फोन कर। हाँ। बुला उसने, और के करांगे? ले बुला लो उसने तो। ले महाराज, हम तो और देख लिया है, ले भाई। ठीक सै। चाचा, चिंता ना करे, पाणी इसा लिकड़या होगा, मिस्त्री हो ना मिस्त्री, उसके बराबर का। हेलो। अरे चिंता तो यह है भाई, सारा करके देख ले। तो कालू। कोई बात ना। हाँ ठीक हूँ भाई, अपने चाचा वाला खेत में बोर करना है। अच्छा काका। ठीक सै, ठीक सै। भगत जी, किमे चाय पाणी? बस भाई। हाँ, अरे उसने दूसरे तै कही थी, उसने छोड़ तू, तेरी मशीन लगी है ना? हाँ, पंप पंप सब किमे रेडी सै। कौन है, किस तै कहो है? कालिए तै कहूँ। चलो। अरे बिजली के तार भी आ रहे हैं, कोई दिक्कत कोनी, मोटर भी लाई छोड़ रखी है समरसीबल वाली। अरे 10 एचपी वाली सै भाई। हाँ, बड्डा बोर कराना है। अरे 20 नोजल चलानी है। ठीक सै भाई, शाम लगा जी, कोई दिक्कत ना। न्यू कह उरा आके ने पूछ लेगा। राहुल बेटा, इब भी मान जा, मैं हाथ जोड़ूं तेरे आगे। मौसी, मेरा आगे हाथ क्यां जोड़ै तू? जब मधु नहीं रहती अड़ै, तो के करां, के फायदा है? राहुल। म्हारा बेटा को समझा था हमने। अब हमने चक्का समझा लिया, समझ जाएगा बेटा, वो बालक सही है, थोड़ा टाइम और दे दे। बालक सै। चल भाई। मधु। मधु बेटी। ना, आज मेरे समझ में आ गई, कम तै कम मेरे पीहर आले तो मेरे गैल सैं, सासरा आले तो कोनी किसे दिन के। हम भी तेरे गैल हैं बेटी। राहुल बेटा, बसे बसाए घर ने क्यों उजाड़े? तो मौसा। बसे कोनी बाबू यो घर तो कदे। ए बेटा, समझ आ जाई, कोई बात ना, अपना ही समझाओ। थारा बेटा ने इस बात का ज्ञान सै अक उसके गैल घर गृहस्थी भी सै, हैं? थामने उसने ही कोनी समझाई। बेटा, हमने जब समझा इसने तो भतेरी कोशिश करी मौसी। करी है जी, हम कुण से नाटां हाँ। म्हारा तो बहुत बढ़िया या बहू कोनी, बेटी मानां हम इसने। अब तो इतनी इज्जत राख रही है तो जब तो यार रह ली इतने दिन। राहुल, थोड़ा सब्र। भाई रे, मेरे पे बर्दाश्त कोनी होंदी। ले चाल मन्ने आड़े तै बस। बेटा। मेरा जी कुकर लगेगा? तेरा भाई गैल जी लगा लिए ना, उसके गैल गैल रहिए। है, उरे म्हारी छोरी की जिंदगी खराब होने लाग रही। थोड़ा सब्र और कर ले बेटा। ये कौन है? ठीक है। हाँ, राम राम भाई। सिल्लू। हाँ, ओ। आजा भाई। कड़े गया भगत? भगत जी कित्थे हैं? भाई, भगत जी का के ठिकाना सै, तन्ने बेरा है। अच्छा। ठीक सै मौसा, हम तो ले चल रहा। राहुल। ना, ना, राहुल। बेटा, एक बार उसने आ जाने दे, कितने तो होगा तो घर जरूर आओगा वो। सिल्लू, समझाइए देवर इसने, यू बहू का भाई सै। भाभी, के बात होगी? You new कह लेके जाऊंगा, म्हारी छोरी दुखी सै आड़े। दुखी सै आड़े? रिश्तेदार, आड़े तो दुख नाम की चीज भी ना है। मौसा, एक बात बताओ थम, म्हारा जो बटेऊ सै, वो किमे कर्म का तो कोनी, सारी हाण गामां में हांडी जा सै। एक बात बताऊं राहुल, बेटा मेरी बात सुन तू, तने कह तो दियो गामां में हांडी जा, उसने जो काम कर रखे हैं, इसा तो कोई भी कोनी कर सकता। हाँ, तो वो ही तो कहने लाग रहा हूँ, अक इसा कोनी कर सकता। हाँ, मैं भी यही बात कहूँ हूँ। भगत जी, राम राम। रविंद्र। हाँ। यो नाम ले लो और आगे देख ले। चाचा। हम तेरे ते राम राम करेंगे इधर। माँ, के बात है? राहुल। किमे बात कोनी। ले अरे चाल रे, क्यों इनकी रामायण सुनने लाग रहा तू? चल बेटा, रिश्तेदार, एक मिनट मेरी बात सुन, डट। हाँ। भगत जी ले, यो पानी लिकड़या देखो, आप बता के आए। ठीक सै। आपने बताया था ना भगत जी, लो ये पीस। कति मिश्री बरगा मीठा है। पीसे? हाँ। चाचा, मैं पीसा खातर यो काम ना करता। किसी बात करे तू? ले, मैं खुश होके दूँ हूँ। देख चाचा, तू खुश होके देवे ना, तो किते दान करया, मन्ने रुपया की कोई जरूरत कोन्या। मेरे तो बस भक्ति है ना, मन्ने वाही बहुत है। हाँ, वा भक्ति इसका पेट पाल देगी, इसका भी, इसके पूरे परिवार का भी। इसने कोनी रुपया की चाहना। बेटा, एक बात बताऊं, जिस घर में भक्ति हो ना, भक्ति में इतनी शक्ति हो है, अर जो सै उस घर में क्या ही कमी कोन सै। लेकिन तै थोड़ी न्यू के चाल, ये हर एक का बस का कोनी। एक बात बताऊं, इसका कारण तेरा नाम भी गेली जुड़ा है। ना, मन्ने कोनी जोड़ना भाई इसा नाम। मधु, कोई बात नहीं बेटा, देख, परोपकार तो करने लाग रहा है, दुनिया की भलाई लेने लाग रहा है। बता, मन्ने है ना, सारा खेत में खोद लिया था, कित्ते भी मीठा पानी कोनी निकला। अर इनने जाके बताई थी, तू पी के देख, देख किसा मीठा पानी, मिश्री बरगा पानी लिकड़या है। देवर या विश्वास तो कोनी करदी इस बात का। न्यू बता, तेरे घर में तो भगवान है यो। भाई। सही कहो मौसा तुम। न्यू बता, के कमी है इसमें? एक यह तो कमी है, अगर पीसे को लेंदा। अरे भक्ति तो बढ़िया है ना। भक्ति में शक्ति हो मौसा। तो फिर भक्ति तै बढ़िया कोई चीज है? अरे तू भी पलट गया। बेबे, मैं पलट्या कोनी। जो ये बात कहण लाग रहे हैं ना, इन आपां झूठी भी कोनी साबित कर सकते। ये तो बेटा तेरा आगे है, तू पी के देख ले। अर मेरी साली भी न्यू ठीक होई थी, इन्हें किम्मे कोनी लिया, बस एक तरीका है बताया था, वो कति रेडी होगी अर डॉक्टर ने उसका कैंसर बता दिया था। तन्नै इस बात का बेरा बेबे, इसी इसी आदमी आगे लेना भगवान का हाथ होया करे। और जो आदमी निस्वार्थ होके काम करे ना, उसका भगवान भला करया करे। बेटा, हम पहले न्यू ही निस्वार्थ होके काम करे है। हम भी न्यू ही सोचा करते, न्यू ही हांडा फजूला, लेकिन इब गाम राम में सुना है ना, तुम्हारी छाती चौड़ी हो जाए है। गुआंढां में चर्चे हैं इसके। और वो किसी ने कही थी, नाम कमाना कोई आसान बात कोनी, नाम नुए कोनी कमाया जाता, मेहनत करनी पड़े है। इसने अपनी भक्ति में मेहनत कर रखी है। तो मौसा, एक चीज और भी तो सै ना, गलत मेरी भाण भी कोनी। आजकल ये दुनिया में ढोंग चल रहे हैं, हांडै है, भगवा बाणा पहर ले है, अरे उनके पल्ले किम्मे नी। वा बात तो तेरी मान ली, लेकिन सारे तो एक से कोनी होंदे। अच्छा। अपनी पांच आंगली, ये के बराबर सै? हाँ, यह बात तो सही है। राहुल, एक बात बता, तुम सारे एक जैसे ला लिए हैं? जी, वो क्या करे ना, जिसी देखे, उसी तो वाणी बोले। हाँ, तो नू बता, जो सारिया की जो तू कहे ना, वो तो नशे भी करे हैं। तेरी भाण तो बूझ, कोई नशा करे है यो? ना। तो फिर के कमी है, नू बता? हम तन्ने दुखी कर दिया बेटी, कोई सा भी आदमी रही बात काम की, नू बता, तेरा सासू सै, ससुरा है, ननद सै, तन्ने तो खाण ने देवे हैं। अच्छा, चाचा, आमीन भी बहुत काम करे है, खेत कमावे हो। फिर? प्रदीप रहा, इब उसकी नौकरी लाग जाएगी। अमीन ने बताई थी, न्यू बोला प्राइवेट में ना बाड़ा, मैं इसकी सरकारी नौकरी लाग जाएगी। इब फार्म भरण जा रहा है। ए बेटी, मैं तो इससे ज्यादा नहीं कह सकता। देख, मानना तो यो तेरा भगवान सै। और ना वो तो आदमी भी भगवान हो है, पर यो तो ऊ भगवान आ रहा तेरे घर में उतर के ने, और ना माने तो भाई पत्थर हो। तन्ने तो बेटी बहुत बढ़िया कर्म कर राखे हैं। अक जो तेरा राम के गेल्या सीता बन के ना पल्ला का पल्ला बंध आई हो। बेरा के है, गाम राम आले कहवैं हैं ये बात। इसके तो बेटी तन्ने पैर धो धो पीने चाहिए। ठीक सै। ठीक सै भाई। ये बात जो और बाकी बेटा तेरी मर्जी सै, देख मैं तो हाथ जोड़ के यह कह सकूँ, समझाना मेरा काम है। पूजा, तू भी तैयारी कर ले। तैयारी? तन्ने भी जाना। मन्ने कित जाना भाई? ट्रेनिंग पे। वे फार्म भर गए थे पुलिस वाले, पर ट्रेनिंग मैं देने जावांगे। ए बेबे, तू नौकरी लागी फिर पक्की, भगत जी कहने लग रहे हैं। सच्ची भाई? पेपर दे के आई थी, फिर उनका किमे बेरा ही कोनी। जब कह दिया भाई ने। परसों चली जाइए। तो बेटा, जब पेपर दिया ही तो उसका रिजल्ट भी आओगा। हाँ। चलो, या तो बहुत अच्छी बात सै। ठीक सै मधु, कोई बात कोनी बेबे, जो भी तेरे दिमाग में बात चल रही ना, सारी काढ दिए। ठीक है भाई। ठीक सै। तो फिर ले, मैं तो चालूं हूँ। ठीक है भगत जी, यो तो हो गया, इन्हें देखनी है ना, और बता दे। बता दे ही बे। भाई, म्हारी सारी टीम की तरफ तै आपने प्यार भरी मीठी मीठी राम राम। न्यू कहा, भक्ति में शक्ति हो। भक्ति में शक्ति जद होगी, जद सच्चा मन तै भक्ति करेगा। नी पाखंडी घणे हांडै हैं, भगवा बाणा पहर ले हैं, ले माई 10 का दिए, तेरा यो काम हो जाएगा। मन में पाप होने और मुंह तै चाहे किमे काढे जाओ, वो पूरा ना होया करे। पूरा जद होगा, जद मन साफ होगा पूरा। भाई, जो निस्वार्थ होके ना भक्ति करेगा ना, उसकी भक्ति में शक्ति जरूर है। वाह, फलेगी भाई। लोभ लालच में करेगा, तो वो जो सै पाखंड सै। जिस आमीन ने करी निस्वार्थ होके, किसे पै अठन्नी कोनी ली, तो जो सै इसकी भक्ति में शक्ति। तो इसी के साथ जय हरियाणा। जय हरियाणा। जय श्री श्याम। जय श्री श्याम।